वाणिज्य व्यापार लाभ कामना, भूत दोष, प्रेत दोष, पिशाच दोष, मनुष्य दोष, तांगसिंग दोष, लक्ष्मण सन्निपात दोष, सकल दोष हरण कामनार्थे आयु आरोग्य कलि कलह विघ्न बाधा विवाद शान्ति जन्त्र चर्म रोग, पत्थरी रोग, निमोनिया रोग, दम रोग, छाती रोग, नसा रोग, कोरोना रोग, डेंगु रोग, दीर्घ रोग, स्याः रोग, समस्या रोग, सकल रोग, सत्त्व प्राणी उद्धार कामनार्थे अन्त्य हुन्दार सम्बोधि ज्ञान फल प्राप्ति कामनार्थे नमो भगवते पुष्पकेतु राजाय तथागताय आरन्त्य सम्यक सम्बुद्धाय तथेथा ओम पुष्पे पुष्पे महापुष्पे सुपुष्पे पुष्पे पुष्प सम्भवे पुष्पावकिरणे स्वाहा। इदं स्वाहा, सर्वधर्माणां स्वाहा, स्वयं भगवान पूजा निमित्तार्थं श्री बुद्ध धर्म संघ पूजा निमित्तार्थं स्वाहा, स्वाहा, सुन्दरां ज्ञानं वद स्वाहा, स्वाहा बियादिसँ। सुन्दरां ज्ञानं वद स्वाहा, स्वाहा, सर्वधर्माणां स्वाहा, सुन्दरां ज्ञानं वद स्वाहा, शान्ति धन्यवाद। मातुं भावये स्वाहा, सर्वधर्माणां स्वाहा, सुन्दरां ज्ञानं वद स्वाहा, सुन्दरां ज्ञानं वद स्वाहा, स्वाहा। शिक्षानां मन्त्रं वायु कुमार पुराण तन्मे भगवान मन्त्र देवता। ॐ आं हुं सर्व तथागत अभिषेक समुश्रय हुं। अभिषेक समुश्रय हुं। सर्व तथागत अभिषेक। सर्व अभिषेक समुश्रय। सर्व अभिषेक समुश्रय हुं। वल्ला खाउँ का। तामने मान्ने। अच्छा, वही का। वही का, वही का। सर्व अभिषेक समुश्रय हुं। सर्व हिरण्य पद्म गन्धं पवित्रं घ्राणं चर्वणं सिन्दूरं सजलं शान्तं सुसारदं न्यायवत्यानि त्रिगुण्डधातुं वज्रबन्दिसा सिन्दूर गौलोचन कुङ्कुम सिन्दूर चूडं रक्तचन्दनं सिन्दूर तिलक भूषणे स्वाहा। बस सिन्दूर तिलक भूषण काकाबियं भगवान। बस सिन्दूर वस्त्रालंकार पूजा मेघ समुद्र यज्ञोपवीत बोडिङ्ग ऋक कवच वज्र वस्त्र वाससे स्वाहा। बोडिङ्ग ऋक कवच वज्र वस्त्र वाससे स्वाहा। बोडिङ्ग ऋक कवच स्वस्ति भगवान जाकि स्वाहा नं पुया नये। स्वस्ति सर्वाणि भूतानि समागतानि थितानि भूमं भूमं कुर्वन्तु मैत्री सत्यं पुरुषासु दिवाचरा चतुर्थ धर्म बुद्ध पुण्यानुभावेन देवतानामतेन च यो यो अर्थ समभिप्रेत सर्वथोद्यो समेषां सुम्बस। नैवेद्ये समयाचारे खाद्ये भोज्ये समयाचारे उङां वज्र खजरस संयुक्त उङां वज्र नैवेद्य निस्ला दान अन्नदान दक्षिणादान सम्मरोग्याम तामुल पुंलायसा फलमलायसा जम्बिल फलायसा कर्जली फलायसा तर्जली फलायसा मातुङ फलायसा इच्छि फलायसा विविध आदर्शन फलमलाय स्वाहा। निस्ला का। इतामत। इतामत ब्यासं का भगवानत इता ब्यु। भगवानत मिखा तिसिना दुका, नुगलय् दुका, अले चाःहुइकी, अले क्वय् ति, अले जाकिं पुजा, उके, अले आरती बिया थमनं पियाका नेत्रा विरात्मा बहुरत्नकोशा नराधिपै रचयन्ति पादपद्म ज्ञानपति त हतमोह ज्वाला ये दीपमाला रचयन्ति तत्र वज्रं आहुं वज्रदीपेरिं वज्रदीपं प्रतीच्छ स्वाहा। मञ्जुश्री कुमारभूताय बोधिसत्त्वाय महासत्त्वाय महाकारुणिकां तण्डुल सुवर्ण पिण्ड पात्र दान दक्षिणा दान पिण्ड पात्र दक्षिणा दान कायनं पूजा। हे धर्मा हेतु प्रभा हे वज्रचेखाञ्च तथागत योनिपथ एवं वादी महाश्रमण। ल्हातय् जाकि तइसं की वचिन्त। ॐ आं श्रीमद्वज्रगुरुवरचरणकमलाय सम्यक्ज्ञानाभासंक्राय नमो नमस्ते नमो नमो भगवान् त्वां नमस्यामि। श्रीगुरुनाथं प्रसीद मे स्वयं भगवान् अमिताभ अक्षोभ्य वैरोचन रत्नसम्भव मामकी लोचने पद्मनि तारा श्री स्वयं भगवान् सन हिंकाल वर्ण रक्ताभं पश्चिमे मयूर आसन ध्यानमासे अमृताम्ब तथा खंकाल वर्ण श्यामाभं उत्तरे गरुड आसन अभयनासे अमोघ चित्र हुंकाल नीलाभं पूर्वे गजमासन। ओंकाल वर्ण श्वेताम्बर दिसुन सिंहवाहन त्रांकाल वर्ण रत्नसम्भव धाम विपश्वी शिखी विश्वम्भू क्रकुच्छन कनकमुनि बुद्ध भगवान। त्रांकाल वर्ण रत्नसम्भव धाम विपश्वी शिखी विश्वम्भू क्रकुच्छन कनकमुनि श्री शाक्यमुनि भगवान श्री तथागत भगवान गौरवर्णं पञ्च नमामि जगतमोहिनी पञ्चानन पञ्चदश परिवार बुद्ध शान्ति धारी वासिनवाद कृपा करुमा मञ्जुश्रियां जगतनाथं खड्गवस्त्रधारिणी सर्वविद्यासम्भासमान वसुन्धरा त्रान्ता दारिद्राणां तनय देशनां सर्वदुःखं मारविध्वंसनी देवी श्री वसुन्धरा नत्वां श्री वज्रवाराही मन्त्रमुनि एवं कालं समासं सम्प्रज्ञाज्ञान डाकिन्या सर्वविद्या सकल वैरा व्यापिनी विश्वमाता एकाशा तरुणा क्षेत्री श्री प्रज्वाला दिग्विजया दुर्मुजा दिग्विजा मुख्य खट्वाङ्ग वामपात्र दक्षिण कर धारिणी स्वरूपा नवनाग श्री भूषणी पञ्चरत्न सत्त्वानां मार्गमध्या अन्तर्बल ज्ञान सिद्धि प्रदाता श्री देवी प्राणी रक्षा कृत विधा योगिनी वज्रपाद त्वत्पादा प्रशंसा पाय जिज्ञासा गुरु बुद्ध गुरु धर्म गुरु संघ तथैव च गुरु वज्र धरस्मान तस्मै श्री गुरुवे नमो। बिन्ति अनुसंसमान भक्तिन सकल व्रत फल सकल धर्म फल सकल गोष्ठी सकल परिवार रक्षा उद्धार कामना सर्व पुण्यं जगत संसार सकल व्रत फल सपरिवार स्व स्व मनोवाञ्छा कार्य सकल सकल कार्य समाधान सर्व दुःख दशा शान्ति अन्न लातो सुकुली लातो जगत संसार सत्त्व प्राणी उद्धार कामनार्थे अन्त्य अन्तात संघ सम्बोधि ज्ञान हुन मिच्याक थकल सु दक्वय् निनकल का। सुतस्यो मे भव, शुभस्यो मे भव, अनुरक्तो मे भव, सर्वसिद्धि मे प्रयच्छ, सर्व कर्मसु च मे चिरश्रेयं कुरु। हा हा हा। हो भगवान सर्व तथागत वज्र मा मे मुञ्च वज्री भव महासमय सत्त्वा। षष्ठ्यां पुण्यतिथौ कार्यपुनां समसरसी सूर्य दक्षिणायन वर्षा ऋतु वरुण नक्षत्र ऋतुयोगे पराक्रम मोचके हाटबार सहरे सिंहराशि श्री सूर्य मेघ राशि तुलसी नेपाल मंगल कान्तिपुर मानव अवस्थित चन्द्र तारा उपाचार्य सकल परिवार रक्षा उद्धार रक्षा उद्धार सपना शान्ति मन्ता शान्ति शान्ति। सर्ववार लक्ष्मी देवी सर्ववार टीका टीका रामदेवी देवती सर्ववार राजवैभव समासेन सर सर श्री श्री गुरु गुरु गिरि गिरि गुरु गुरु पद पद हर हर हा हा ह्रीं ओंकार ब्रह्म बीज धर धर श्री श्री रश्मिन शत सहस्र प्रतिमंडिते शरीरे ज्वल ज्वल तप तप भगवान सोमादित्य यम वरुण कुबेर ब्रह्मेन्द्र श्री देवगणाचार्य प्रतिष्ठ स्वाहा। शंखपात्र, ताम्रपात्र, रंगे स्वाहा, पुष्पे स्वाहा, धूपे स्वाहा, प्रदीपे स्वाहा, नैवेद्ये स्वाहा, राजाय पुष्पं प्रतिष्ठ स्वाहा। संघैः स्तव्यमानो जनौघैः कुवलयदलनेत्र लक्षणे युक्तगात्र सम्भवहिततस्थ सर्वलोके हितस्थ ये देवा सन्ति मेरौ वरकनकमये मण्डले ये च यक्षाः पाताले ये भुजङ्गाः स्फुरन्मणिकिरणैर्ध्वस्तसर्वान्धकाराः कैलासे स्त्रीविलासे प्रमुदितहृदया ये च विद्याधरेन्द्रा त्रयमोक्षद्वारभूतं मुनिवरवचनं श्रोतुमायान्ति सर्वे आयान्ता श्रोतुकामा असुरसुरगणा सिद्धगन्धर्वनागा यक्षेन्द्रा कुम्भाण्डा किन्नरेन्द्रा गरुडहरिहरा शक्रब्रह्मादिदेवा पूजा पञ्चोपचारेण त्रिभुवननमितं मेदिनी दुर्लभोऽयं तं भक्त्याहं वाचयामि प्रणमितशिरसा तं महायानं श्रुतमं। ॐ नमो बुद्धाय, ॐ नमो धर्माय, व नमो संघाय, व नमो रत्नत्रयाय नमो नमो। न्हापां स्वयम्भू गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री स्वयम्भू ज्योतिरूप धर्मधातु वागीश्वरयात बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री हारती मातायात नं बारम्बार नमस्कार। गोपुच्छ पर्वतसं बिज्यानाच्वंम्ह श्री महामञ्जुश्री गुरुयात नं बारम्बार नमस्कार। स्यनाकनातःपिं गुरुपिन्त नं बारम्बार नमस्कार। अमित्थं नामा यावज्जं बुद्धं शरणं गच्छामि। अमित्थं नामा यावज्जं धर्मं शरणं गच्छामि। अमित्थं नामा यावज्जं संघं शरणं गच्छामि। अमित्थं नामा यावज्जं प्राणातिपात वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावज्जं अदत्तादानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावज्जं कामेसु मिथ्याचार वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावज्जं मुसावादा वेरमणं शिक्षापदं समादियामि। अमित्थं नामा यावज्जं सुरामेरय मद्यप्रमादस्थानं वेरमणं शिक्षापदं समादियामि। साधु, साधु, साधु। भगवान बुद्ध धर्म संघया शरण वसें स्वयम्भू भगवान, हारती माता, महामञ्जुश्री गुरु, अले सकल गुरुपिन्त वन्दना यासें भगवान बुद्धयागु झी वीरकुश महाराजयागु बाखं न्ह्याके। न्हिन्हिसिया लच्छियंकं झीसं भगवान बुद्धयागु व्रत च्वनाः चैत्य व्रत कयाः झीसं गु यानाच्वनागु धर्म थौं आः झीगु खस्ति धकाः धाःगु, आः झी आपाः मन्त, हला, शुक्रबारय् खस्ति जूगु, हला, 21 दिन जूगु हिसाब जुयावल, होश मदुनि। झीसं यानाच्वनागु गु पुण्य खः, धर्म यानाच्वनागु खः, व हे पुण्य, झीसं यानाच्वनागु पुण्य झीत नं लगे जुइगु, झीसं यानाच्वनागु पुण्य झी काय्‌पिन्त नं लगे जुइगु, झीसं यानागु पुण्य झी परिवारजनपिन्त नं लगे जुइगु, झीसं यानाच्वनागु पुण्य सारा सकसितं लगे जुइगु पुण्य, सारा सकसियां संसारय् दुपिं देशय् सकसितं थ्व पुण्य जयमंगल जुयावयेमा धकाः झीगु अयो आशिक यानाः झीसं थ्व सकसियां लागि झीसं थ्व पुण्य यानाच्वनागु पुण्य धइगु अय् इनाबी ज्यू, हला। पुण्य सकसितं लगे जुइमा, थ्व यानागु तःधंगु पुण्य खः नि। भगवान स्वयम्भूथाय् वयाः पुण्य याः वइतिनि, धर्मकर्म याः वइतिनि, झीसं नं थन हे च्वनाः यानाच्वना। अथे पुण्यया बारे थन, हला, मांम्हेस्यां याःगु पुण्य, मांम्हेस्यां याःगु, हला, मखुगु पुण्य दोष लगे जुयाः काय्‌म्हेसित वीरकुश महाराज धाय्‌काः जन्म जूसां नं मखु, मला, च्वय् हाकुसे च्वंक, न्हाय् ख्यापः, म्हुतु द्वँया थें, न्हाय्‌पं स्या थें तप्पा जुयाः उइत दोष लगे जुयाच्वं। मांपिसं यात धायेवं लगे जुइ हं। मला, मचाखाचायात दोष लगे जुइ हं। उकिं मांपिसं, झीसं मां मदु, ज्या याये मज्यू। मांपिसं ज्या यात कि लगे जुइ हं। मांपिसं, परिवारजनपिसं बांलाः बांलाः जुइमा धकाः धयाः झीसं गु भावना याइ। मचाखाचा विदेशय् वनाच्वनी, अले विदेशय् वनाच्वनी धायेवं छु याये? अमिसं विदेशय् च्वनाः धर्मकर्म यानाच्वने फइ ला? अय्‌नं ला अन थःपिनिगु ज्या यायां लिमला। थःपिनिगु ज्या यायां लिला मखु, अले थःपिसं थन च्वनाः व मचाया नामं उयो गु खः, मचाया राशि अनुसार, मचाया थय् जू अनुसार धकाः धयाः भगवान बुद्धयात झीसं गु थन वयाः गुलपाः थानाच्वनी, भगवानपिन्त चिबाद्यःयात पुजा यानाच्वनी, वयात अनेक जुयाच्वंगु दोष दशाग्रहत न्ह्याःसां मचाया मदये वनेमा धकाः धयाः झीसं थन यानाच्वनागु पुण्य वयात अन पुण्य फल लगे जुयाच्वनी। मखु ला? मांपिसं यात धायेवं, अबुपिसं यात धायेवं, अय् मचातय्‌त लगे जुयाच्वनी। नि थ्व भगवान बुद्धया वीरकुश महाराजयागु जन्मय् वीरकुश महाराज धकाः जन्म जुयाच्वंसां वयात मांम्हेसिगु याःगु अष्टमी व्रत दंबलय् वं ख्वाः खिउँकाः यःथें यानाः तिसं गुगु तिसां तियाः, मला, अत्तर ह्वलाः यःयःथें सनाः तिसा तिसा तयाः का नये मज्यू, थथे तजाःगु लासाय् द्यने मज्यू, मला। झीसं यःयःथें नये मज्यू, ला चिचिकं नये मज्यू धाःसां मानय् मजुसे, मला, व्रत च्वंबलय् गु वं याःगु कर्म उत लगय् जुयाच्वं। अथे याःगु कर्म लगय् जुइ धकाः थःसं एकदमै शान्त स्वभाव जुयाः झीगु नुगलय् ज्याइत झीसं त्यूगु वस्त्र नं, झीसं त्यूगु वस्त्रं यानाः मेपिन्त आकर्षित परे याये मज्यू। उयो मनय् लोभ वंके मजिल, उयो मनय् बांमलाःगु बांमलाःगु विचारत वंके मजिल। झीसं यानाः मेपिन्त अयो आकर्षित परे जुयाः बांमलाःगु विचारत वने नायः, उकिं नं झीत चाहिँ दोष लगय् जुया वइ। अकिं अयो आकर्षित मजुइमा धकाः झीसं बरु होश तयेमाः व्रत च्वनेबलय् नं, मला। अय्‌जुयाः म्वःल्हुयाः वयेमाःगु कारण व खः। ताजा वस्त्रं हे तीमाःगु कारण व खः। आः वीरकुश महाराजया बाखनय् जुन बांलाः, वीरकुश महाराज ला सुदर्शना महारानी नाप, मला, गु खिउँसे च्वंगु क्वखाय् दुने द्यनाच्वंच्वन सुदर्शना महारानी। वीरकुश महाराज धकाः म्हमस्याच्वन, वीरकुश महाराज जक कलाः धकाः म्हस्याच्वन। आः जि धाःसा भाःतयागु ख्वाः स्वये मखनाच्वन, स्वला प्यला दयेधुंकल, तसकं हे दुःख जुल। स्वला प्यला दयां हे भाःतयागु ख्वाः स्वये मखु, गय् च्वं, थय् च्वं, अय् च्वं धयागु मस्यू। तर वीरकुश महाराजयागु सः तसकं हे बांलाः। सः थय् कोकिलयागु सः थें न्याःगु, थय् बांलाः, खँ ल्हाइगु प्रष्ट प्रष्ट हला। अय् बांलाः। अय्‌जुयाः वीरकुश महाराज धकाः वयाः स्यू। वीरकुश महाराजयागु सः थय् च्वं धयाः स्यू। मला, खिउँसे च्वं, सः थय् च्वं धकाः स्यू। सलं वीरकुश महाराजया, तर ख्वाः थय् च्वं धकाः म्हमस्याच्वन। मुलय् च्वनाः द्यनाः थय् रसरंग याये दःसा जक ज्यू। ख्वाः मस्यूसे भूत ला प्रेत ला जिं म्हमस्याच्वन। मला, ख्याः नं मस्यू। सु छपिं? जिगु स्वामी चक्रवर्ती महाराज वीरकुश महाराज खः ला? आः जिं म्हमसीगु ख्वाः ला मिखं म्हमसीगु। कांम्हेसित न्हाय्‌कं क्यने थें क्यं मिखं ज्वनाः, मला। आः खिउँ क्वथाय् च्वनाः छु याये थ्व? मजिल, थ्व याये मजिल धकाः हालाः द्यनाच्वन। अले ख्वया ख्वया बिन्ति यानाच्वन। भो स्वामी, जिं थुलिमछि बिन्ति यानाः नं छुं उत्तर मबिल। छलपोलया धालसा रसनं मग्न जुयाः आलस्य याना बिज्यात। जि धालसा चच्छि न्ह्यः वय्‌के मफु। भो स्वामी महाराज, थ्वया धन छत्रपतिया क्वथासं मच्याके मज्यूगु कारण छु खः? छलपोलया ख्वाः ला जिं खने च्वये मज्यूगु कारण छु खः? छलपोलया मतिनाम्ह खःसा जितः थ्वया हेतु कना बिज्याये माल। भो स्वामी, छलपोलया दया कृपा दःसा माजु नं मसीक भतिचा मच्याके व छलपोलया दर्शन भति बिसे बिज्याये माल धकं नाना मातनं बिन्ति यानाच्वन। थ्व बेलस वीरकुश महाराजया मनसं अति भय जुयाव मच्याना हइ ला धकं मनसं ग्यानाव हताहतासनं आज्ञा दय्‌कल, भो प्रिय प्राण, जिं थीथी ख्वाल स्वया च्वनेगु जिं रस जुयाच्वन। थुका छु याये? जगत संसारसं तःधं धाये मां खः। जि मामया वचन मन्यन गय् याना याये धकं गथे धालसा जि बालक बलय् नं जि मामनं जि बाबानं या स्वर्ग जुया वन बिज्यात। जि थुगु राज्य भोग याना च्वना हानं थनया आवतले नं प्रजालोकपनि प्रतिपाल यानाव च्वना। थ्वतेया कारणसं बिना मामया वचन मदय्‌कं नं मज्यू। निम्हस्याया ख्वाल स्वयेगु जिं यः, हे प्रिय छु याये? हताश चाये मते धकं धायाव ख्वाल त्वक पुयाव निन्दा जुल। थ्व बेलस सुदर्शनाया न्ह्यः ला मवयाव झासुकाल जक तयाव रात्रिकाल हनाव च्वन। थ्व बेलस वीरकुश राजा न्हापालाक दनावनाव एकान्तन मामया क्वथासं वनाव रानीया नापं जुयाच्वंगु खँ सकतां बिन्ति याव बाखा न्यनाव आलिन्दा रानीनं आज्ञा दय्‌कल, भो पुत्रा, छं मनसं ठन्डा काये मते, जिं मखा जत्न यानाबी धकं धायाव राजायात चित्तभोर याना छ्वत। थनंलि सुदर्शना रानीनं सदां थें दनावनाव माजुया क्वथासं वनाव झासुकाल जक तयाव च्वन खनाव हतासनं दनावनाव सुदर्शना थव थासं फ्यतुकाव ख्वाल स्वयाव ल्हातं पित्तु पिकाव धाल, भो सुदर्शना, छं छाय् मलिन ख्वाल यानाच्वना, छाय् धन्दा कया? छन्त सुनानं छु धाल? छाय् मलिन ख्वाल यानाच्वना धकं पहलं लचनानं वचना यानाव माजुं धाःगु वचन न्यनाव सुदर्शनानं बिन्ति यात, भो माजु, छलपोलनं धर्मनं जि स्वामीया प्रतापनं छुं नं धन्दा मदु। जि व समानं भाग्यमानीम्ह सुं नं मदु, परन्तु धाये धालसा लज्या, मधाये धालसा थःगु वेदना सह याये मफु। भो माजु, गथे धालसा मेगु पुरुषया ख्वाल स्वयाः नं लज्या मजू, थःगु पुरुष ख्वाल स्वयाः लज्या जू व थःगु पुरुषया ख्वाल स्वयाः नं लज्या, हानं सकल राजघरसं मत्याके ज्यू, ग्वम्ह राजाया अन्तःपुरसं मत्याके मज्यूगु। थथे कुलाचार गन स्वयेमानि, न्यनेमानि जिं मन शंका जुल। भो माजु, कुलाचारं मेव राजापनिसेनं सिलसा गथिनगु उपास याइ व थ्वतिया कारणसं जिं जिगु मनसं अति सन्देह जुयावल। न्ह्यःने वय्के मफुत। भो माजु, थ्व कुलाचारया परिमाण गथे खः धकं बिन्ति याकगु न्यनाव अलिन्दा रानीनं आज्ञा दय्कल, भो सुदर्शना, छं छाय् आमथे न्यागु हताश चाया? थथिंनं झीझीसं आजु बाजाजुपनिसेनं दय्का तया कुलाचारी खः। थथे जुयाच्वन छु याये? जिं छथें नकतिनि वया बेलस, जिं जौवन मद्दा जुयाच्वन बेलस, जिं स्वामीया ख्वाल स्वये अति इच्छा जुयावल। जिं माजु, जि माजु सुरुचियाके बिन्ति याना। मजियाव निदान कालसं छं स्वामी गर्भसं दयावल नं तिनि निम्ह स्त्री पुरुषया ख्वाल स्वयाच्वनेत। भो सुदर्शना, छु याये? थव देशया कुलाचार थथे खः, थथे खः। आः व छं केवल सन्तान काम यानाच्वँ। छाय्‌नं धालसा जौवन बेलासं थीथी ख्वाल स्वयाच्वनाव काम रागनं त्वःकुपुया मोहया बससं च्वनेमाली। थ्वतिया कारणसं चानं न्हिनं क्वथानं पिहां मवयाव गुबलेसं राज्य बिचाल याये फइ मखु। राज्य बिचाल याये मफुसा परचक्रया राजापिं वयाव दुःख बिल वइ। थ्वतिया कारणसं ग्वम्ह राजा जुल वयासं क्वथासं मत च्याके मज्यू। छु याये? पुरुषया ख्वाः स्वये मदुगु, पुरुषया ख्वाः स्वये मगु, स्नेह च्वने नं मदु। माजुनं धाल वचनया सुदर्शनानं अति लज्या चायाव क्वक्व छुनाव मनसं भालपु, छु याये? थव कर्मया भोग सुनानं मुइये मफु धकं ननं मवासेनं क्वछुनाव सुंक च्वन। आः सुदर्शनया ला गुलि जक तं वयाच्वन हला। वीरकुश महाराजया गुलि ख्याः यानाच्वन, सुदर्शना ला न्ह्यः वय्के मफु, ख्वयाच्वन व। हला। छाय् स्वय्के मज्यू? क्यनाबिलय् माजु नं मसीक, मां नं मसीक छकः मत छकः च्याके ला? ज्यू ला, मत छकः च्याके। नि, मत च्याके का धाःबलय् ला ग्यात। मत च्याक हइ ला छु थें हानं, मत च्याक लायेवं ला हानं ख्वाः थें च्वं धकाः सी मला। अन हे भूतं च्वं धकाः ग्याइ। आः छु याये का? मज्यू, मज्यू। छाय् मज्यू? मांया वचन मदय्कं मज्यू, स्यू। मांया वचन मदय्कं मां नं मसीक च्याके का, छु जुल ले सा? मत छकः च्याके धाःबलय् ला ग्यानावल। थ्व राज्य चले यानाच्वनागु मांया प्रतापं याना। हला? न्हापा न्हापा जि गय् दुःख जुयाच्वनाच्वं। जिमि बाःनं थ्व राज्य बी मखु धकाः गय् स्वयाच्वं। व हे मांया धर्मं याना, व हे मांया धर्मं याना जि थन थ्यंक थ्व राज्य जिं चले याये फत। थ्व राज्य सिंहासनय् च्वने फत। इपिं व मांया वचन मदय्क ला मज्यू, स्यू। मांयाके धायेमानि का छं। हला? आः वं मांयाके वं धयाच्वन जुल। आः छु याये धाःबलय् ला, आः भम्चा जूम्हय्सिया ला तं वयाच्वन, माजु खनाः मला, मत च्याके मज्यू, छाय् धाःसा आः माजुयात ला धाः वने माल। ला, वइ ला न्ह्यः वय्के मफु, चच्छि कन्हय् खुन्हु सुथय् न्हापां दनाः थः न्हापा दक दनाः व खँ फुक्कं मांयात कन वं। मांयात कन, धन्दा काय् वं पुता छन्त। जिं मखा ठीक यानाबी, मला, थ्व खँ जिं मिलय् यायेगु ज्या ज्यू का। आः गुलि जक लसकुस वचनं ह्यय्का तयातःगु जुइ। आः वीरकुश महाराज पाय्‌च्वंम्ह बांमलाःगु खँ धकाः धइगु न्हाय्पनय् छसः नं थ्यंका मबियाच्वं। सुयागु पाखें नं न्हाय्पनय् छसः थ्यंका मच्वं। गय् जक यानाः ह्यय्का तयातःगु जुइ त। तसकं सोझाम्ह सुदर्शना महारानी। सुदर्शना महारानी दना वयाः माजुयाथाय् फ्यतुवल। माजुयाथाय् फ्यतुवल, माजुया ला एक ख्वाः सल, मला, भम्चा ला क्वछुनाः तं वयाच्वनागु लय्। आः छु धाये वा, मला, माजुयात छकः धाये ला माया माल नि। अले माजुं पितु पिकाः माया यानाः ह्यय्काः आमथे बिस्वाः यानाच्वने ज्यू ला छं? छाय्, छु ला छन्त? सुनां छु धाल छन्त? धा धा, जितः धाःसा जि हे जुइ नि धकाः धयाः धाःसा, अले बिस्तारं धाये ला तं पिहां वल। कर्पिनिगु पुरुषपिनिगु ख्वाः स्वयाः, मला, मेपिं मिजंपिनिगु ख्वाः स्वयाः चाहिँ लज्या मजू, थः पुरुषया ख्वाः स्वयाः लज्या जू। थ्व छु गनय् नियम दु? थथे नं जुइ ला? सकसिगुं छेँय् मत च्याके ज्यू, थः भाःतया क्वथाय् मत च्याके मज्यू। अन राजाया थें न्याम्ह, चक्रवर्ती राजा थें न्याम्हसिगु क्वथाय् दुने मत च्याके मज्यू। छु थ्व नियम? गय् नियम थ्व? धकाः माजुयात अन धयाच्वंच्वन। माजुम्हय्सिनं ह्यय्कल, स्व भम्चा मय्जु, हला, सुदर्शना महारानी। जिं नं छथें न्हापा नकतिनि नकतिनि छन्हु प्यना वइगु टाइमय् जितः नं थथे हे जुयाच्वंगु खः। जि नं छं थें मतिइ वनाच्वंगु। जि नं ख्वाः स्वये मखं, भाःतया ख्वाः स्वये मखं। जितः नं तसकं हे तं वः। जिं नं न्यना तमं, छं थें न्यना वः, छं थें न्यना वः, छं गय् यात अथे जिं नं न्यना वः। जिमि माजु सुरुचि धकाः नां जुयाच्वंम्ह जिमि माजुयात न्यना, जिमि माजुं नं अथे हे धाल। अय् जुयाः जिं नं अय् बिचाः यानाच्वना। आः छं नं अथे मांमरु बिचाः यायेम्वाः। मला, राज्यलक्ष्मी थिर जुयाच्वंम्ह छ, मला, नापं च्वनाः ख्वाः स्वयाः सुखं च्वनाः क्वथाय् दुने जक च्वनाच्वन धायेवं ला राज्य बिचाः याये फइ मखु, राज्य बिचाः याये मखु धायेवं देशय् परचक्रयापिं मनू वयाः, परचक्रया राजा वयाः देशय् अनेक तनेक थःगु सिमाना त्यला काः वइ धकाः धयाः, अले राजया हे ज्या च्वने मज्यू धकाः धयाः राजाया क्वथाय् मछ्याके मज्यू खः। जिमि माजु सुरुचिं नं अथे धयाः छं गु खः कन्हय् कंस मस्त दयावल धायेवं ख्वाः स्वये दइ नि। धन्दा काय्म्ह मस्त दयावल धायेवं ख्वाः स्वये दइ नि धकाः अय् धाःथें छं भाःत जिगु प्वाथय् दयावये धुंसांनिसें लिपा जि नं ख्वाः स्वये दयावल। आः छं नं अथे हे बिचाः यानाच्वँ, हला। छं नं सन्तानया कामना यानाच्वँ, छं नं मस्त प्वाथय् दयावल धायेवं छं नं ख्वाः स्वये दइ, छं नं धन्दा काय्म्ह धायेवं अले भतिचा मनय् या मन तयेल। आः छु याये वा? कर्मया भोग हे अय्। गय् कर्म ज्यू, हँ? आः ज्यू गय् कर्म थ्व धकाः धयाः कर्मयात दोष बियाः सुंक च्वन। थनंलि पुनर्वार सुदर्शनाया मनसं अति सन्देह जुयाव थः सखीपनि जनपनिसिया वरां न्यनाव स्वल, भो सखीजनपनि, छु याये? जि जा महा धन्दा जुल, छाय्‌नं धालसा जि वयागु प्यला खुला दयावने धुंकल। आवतले जि स्वामियागु ख्वाल स्वया मदुनि, थथे च्वन धकं मसियानि। जि नं मनसं जा अन्दल जुयावन। थ्वया हेतु गथे खः, छाय् जि नं राजाया ख्वाल स्वये मदयाच्वन? थथिंगु आश्चर्यया खः चिं जि नं स्वयाके न्यने धकं धायाव स्वयाके न्यना स्वये, छपनिसें मस्यू ला गथे च्वन? अतिनं तेजवन्त ला अथवा बांमलाक ला अथवा गय् च्वन धकं थनिया दिनसं जितः माजुं नं मसीक, जितः भतिखुन्हु दर्शन बी मज्यू ला धकं सुदर्शनां धाःगु वचन न्यनाव सखीजनपनिसें अलिन्दा रानीया भय नं ग्यानाव हतासं धाल, भो महारानी सुदर्शना, आमखं छता आज्ञा दय्‌के मते, जिमिसें नं गबलेसं स्वयागु मदु, छलपोलसें गथे मसिया, छलपोलसें स्वये मदुगु जिमिसं गन स्वये दइ व? अथवा गुबलेसं जात्रा स्वये धालसा अनेक सलकिसि तयाव छत्रनं त्वक पुयाव बिज्यायेगु, छाय्‌नं धालसा वंशया सवार धायेनं तुं नं जुल नं आकाशनं त्वक पुइगु, हनं दुहां बिज्याइगुबलय् स्वये धालसा न्यासलं राजकुमारपनि ग्वल मुनाव च्वं वइगु, गुबलेसं ग्वम्ह खः ग्वम्ह खः जिमिसं नं मसिया। थ्वतेया कारणसं जिमिसें नं बिन्ति याये मछाला, हताश चायाः बिज्याये मते, छन्हुया दिनसं खनी थुका धकं न्यना बिज्याये मते। लोकया अभिवाद जुइ धकं धाःगु बिचाः न्यनाव चिलावन। थ्व बेलस सुदर्शना मनसं अति आश्चर्य चायाव मनसं आकुल व्याकुल चिन्तन यानाव थुगु धन्दां अन्न रुचि मजुयाव म्ह गनाव उसाँय् मदयावन। थनंलि छन्हुया दिनसं अति उत्ताप जुयाव मनसं अतिनं उसि धायाव हतासं दनावनाव माजुया थासं वनाव बिन्ति यात, भो माजु महारानी, छलपोलयाके कोटि बिन्ति, जि स्वामीया दर्शन मदय्‌क जि प्राण त्वःते तये मालिन। थ्वतेया कारणसं जितः क्षण मात्रं दर्शन बिलसा जि सितसां नं मुक्ति वन। थ्वतेया कारणसं बिन्ति याना धकं क्रोध वचन याना धाःगु वचन न्यनाव अलिन्दा महारानीया मनसं अति धन्दा कयाव धाल, हे दैव, आः जक मखुसे जुइन। थथेनं राजायागु रूप क्यन धालसा अवश्य नं बिज्वःगु जुइ। थथेनं मक्यने धालसा भलिमचानं प्राण त्याग याना तुं आव। थनिया दिनसं छुं नं जत्न जुक्ति मयासें नं मजिल। बिना राजाया ख्वाल मक्यसें जी मखुत धकं भालपाव भलिमचायात फयाथें फया धीरज बियाव धाल, हे पुता, छाय् आमथिनगु वचन ल्हानाः आमथिनयागु खँ ल्हाये मते, छाय्‌नं धालसा छ जुलं नं न्यासलम्ह पिलिम्यालि दयाच्वंपिं च्वंम्ह। थ्वपनिसेनं थुगु समाचार सिलता छन्त उपहास मयाइ ला? सुयां मदुगु स्त्री पुरुष ला, क्षेत्रिया मचा खः ला मखु ला धकं मधाइ ला? भो भलिमचा, छं स्वामीयागु ख्वाल हे स्वयेगु धयागु जुलसा सुनानं मसीक दर्शनशालासं बिज्याकाव छं स्वामी महाराज प्रभु खन ला? न्यासलम्ह राजकुमारपिं तयाव गुरु पुरोहितपनि सकलें मुंकाव छन्त थनिं प्यन्हु अवश्य नं दर्शन बीगु जुल। गथिनं धालसा लुँया छत्रनं कुयाव बिज्याकम्ह छं नं स्वामी धकं सीके हुनि। माजुं धाःगु वचन न्यनाव सुदर्शनाया मनसं फयाथें धीरज यानाव चित्त सन्तोष यानाव च्वन। थ्व गथे धालसा चकं झंगलनं श्री चन्द्रमाया दर्शन याये थें, हनं पित्याक मनं अन्न स्वये थें, रोगीनं वैद्य स्वये थें, भक्तिजनं परमेश्वरया दर्शन यायेगु हताश चाहे थें थ्व सुदर्शनाया प्यन्हु वंके हथाय् चायाच्वन। थनंलि सति खुन्हु अलिन्दा रानीनं गुरु पुरोहित मन्त्रीपनिसं ब्वंकल छ्वयाव साहुति यानाव भो गुरु पुरोहित मन्त्री परमाण, जिं छता साहुति याये धुंकाः कारणसं ब्वंकल हया, आव गथे याये माल? सुदर्शनानं धालसा स्वामीया दर्शन बिनानं जि प्राण मोचन जुल धकं प्राणान्त यानाच्वन। आव फयाथें धीरज बियाव थनिं प्यन्हु स्वन्हु खुन्हु दया वंसेंलि बाचा याये धुन, बोध यानाव तया, आव गथे याये दर्शन बिये। छाय्‌नं धालसा झीसं राजा विरूप जुया कारणसं सुदर्शना बिजोग जुइया भयनं ग्यानाव थ्वते निमित्तं जत्न जुक्ति याये माल धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव मन्त्रीनं बिन्ति यात, भो महारानी, गथे धालसा झीसं राजकुमारपनि मध्ये अतिनं बांलाकम्ह इन्द्रकुशयात नाना प्रकारया पाटपटंबया वस्त्रनं तीकाव सिंहासनया न्ह्यःने मेगु आसन तयाव फ्यक तुइके। अनंलि वीरकुश राजा सिंहासन बिज्याकाव थमनं छत्र ज्वंकाव न्यासलम्ह राजकुमार फ्यतुकाव तये। थनंलि वीरकुश राजाया छचाःखेलं नाना प्रकारया वाद्य थातुकाव तये। थ्व बेलस छलपोलसेनं सुदर्शनायात कौसि तयाव न्ह्यापनं त्वक पुनाव दर्शन ब्यु धकं बिन्ति यात। थ्व बेलस मन्त्रीपनिसेनं धाःथें प्यन्हु दया वंसेंलि न्हापालाक प्रजागणपनिसेनं राजा बिज्याकेगु सामग्री तयार यानाव तल। थनंलि इन्द्रकुश राजकुमारयात नाना प्रकारया आभरणं तीकाव सिंहासनया न्ह्यःने तयाव तल। थनंलि वीरकुश महाराजा सिंहासनसं बिज्याकाव थमं छत्र ज्वंकाव न्यासलं राजकुमारपनि सकलें मुंकाव राजपुरुषपनिसं छत्र ध्वज चामलनं ब्वय्काव थमनं छत्र ज्वंकाव न्यासलं राजकुमारपनि राजपुरुषपनि छत्र ध्वज चामल ब्वय्काव गाय्काव पंखानं गाय्काव अनेक अनेक मंगल वाद्य थातुकाव राजा वीरकुश सिंहासन बिज्यानाव च्वन। थ्व बेलस अलिन्दा महारानीनं सुदर्शना रानीयात नाना माथनं समाः याकाव जरी जवाफ वस्त्रं तीकाव अन्तपुरया कौसिनं तयाव न्ह्यापं त्वक पुयाव आश्रमसं फ्यतुकाव अलिन्दानं आज्ञा दय्‌कल, भो सुदर्शना, स्व स्व, छं स्वामी दर्शन याः हुने। हुँ हुँ, सिंहासनसं बिज्यानाच्वंम्ह सुवर्णया छत्रं कुयाच्वंम्ह जि काय् वीरकुश महाराजा खन ला छं मखु ला? भो सुदर्शना, आव छं चित्त सन्तोष जुल मखु ला धकं माजुया आज्ञा न्यनाव सुदर्शना रानीया मनसं अति हर्षमान यानाव सकल लोकयाके मिखा ब्वयाव थ्वम्ह राजा, थ्वम्ह राजकुमार, थ्वम्ह मन्त्री, थ्वम्ह पुरोहित, थ्वम्ह परमान, थ्वम्ह कोतवाल, थ्वम्ह राजपुरुषपनि, हनं थ्वम्ह ध्वजधारक धकं बिचाल यानाव राजाया ख्वाल बिचाल यानाव या प्रतिज्ञा यात। थन सीके धकं थ्वम्ह थ्वम्ह धकं सीके धकं धयाव पुनर्वार राजाया ख्वाल स्वयाव च्वंगु बेलस राजाया ल्यूने छत्र ज्वनाच्वंम्हया ख्वाल खना मात्रं रानीनं अति ग्यानाव धाल, हिहि, गथिनं अघोर मूर्ति भयानक विरूप दय् खनी। धन्य धन्य परमेश्वरया सृष्टि, हे माजु स्व स्व, थथिनं सुन्दर राजसभासं हुँ छत्र ज्वनाच्वंम्ह छम्ह जा मनुष्य मखये माल। सु खः धकं थ्वम्ह विरूपम्ह छम्हस्या कारणसं थःगु राजसभा नापं बिस्ववा जुयाच्वन खः ला? हे माजु, अवश्य नं मनुष्य मखये माल। धिक्कार धिक्कार, मनुष्य मात्र धाय्काव जन्म जुल वल। थ्वया जन्म धिक्कार, मांम्हया गर्भ धिक्कार, थ्वया रूप थथे च्वन धकं चित्रकारनं च्वये सइ मखु धकं नाना माथं निन्दा यानाव चलाखँ लानाव च्वन। माजुयात ख्वाल स्वयाव बिन्ति यात, भो माजु, धन्य धन्य जि भाग्य, छलपोलया दयानं जि स्वामीया दर्शन लाये धुन। जि मांम्हया इच्छा, जि मनया इच्छा पूर्ण जुल। जि जन्म जुयागु साफल्य जुल। जि स्वामी जा केवल कामदेव समान जुया बिज्याकम्ह खनी। थुका पूर्णमासया चन्द्रमा समान जुयाच्वंम्ह पुरुष लात का धकं धन्य धन्य जिगु भाग्य। भो माजु, झीसं राजायासं सकतां ल्वः समस्त सामग्री परिपूर्ण जू, परन्तु छत्र ज्वनाच्वंम्ह छम्ह राजसभासं तये अयोग्य राजा जुलसां स्व स्व, जिं स्वये मात्रं घौचाइ पुष्य वल। भो माजु, जिगु बिन्ति न्यँसा न्यना बिज्याहुँ। छम्ह छम्ह जा, थ्व छम्ह जा देशनं पितिना छ्वये भिन थुका धकं राजघरसं दुकाये मते। थ्वया पलिसा मेव पुरुषनं ज्वंकाव तयेव ब्यूव ज्यू ला धकं बिन्ति याकाव वचन न्यनाव अलिन्दा महारानीया मनसं अति अपमान जुयाव धाया, थ्व धाये मसियाव आज्ञा दय्कल, भो भलिमचा, छु हे छन धालसा आमथे धाल, वंम्ह धालसा सकल लोकनं मान्य याकातःम्ह, छाय्‌नं धालसा सकल गुण ज्ञानं पारंगत जुयाच्वंम्ह, अन चतुःषष्टि विद्याया करामत सियाच्वंम्ह, अन समस्त लोकयात उपरसं करुणा दुम्ह, थ्वम्ह छत्रधारीया दयानं थुगु राज्य जस जुयाव च्वन थुका, अन थ्वम्हया दयानं परचक्रया भय मोचन यानाव च्वन थुका। भो भलिमचा, थ्वतेया कारणसं त्वःते मज्यू व विशेषनं गुण दुम्हयात, गुण दुम्हयात रूप मदु, रूपवन्तं पनिस्त, रूप दुपनिस्तनं गुण मदु। थ्वतेया कारणसं दैवनं सकतां पूर्ण याना मतः, सुयातं बिया मतः थुका। भो भलिमचा धकं महाजनं धाःगु वचन न्यनाव सुदर्शनाया मनसं अति आश्चर्य चायाव मनसं भालगु गथिंगु कुलाचार दय् खनी। स्व स्व, स्व स्व, द्यना क्वथासातं मच्याके मज्यू, विरूप त्वःते मज्यू व थ्वया हेतु जकं मसिल। बिनं जा छुं हेतु मदय्कं थथे जुइ मदु धकं मनसं भालपाव च्वन। थनंलि ग्वम्ह वीरकुश राजा सभायासं दनाव बिज्यासेंलि सकल मन्त्री काजी भारदारपनि सकलें दनाव राजघरसं दुज्यां बिज्यातकल। थनंलि अलिन्दा रानीनं सहितं सुदर्शना रानीपनिसिया मनसं हर्षमान यानाव अन्तःपुरसं बिज्यानाव च्वन। थनंलि मालको कर्मया भोजन यानाव रात्रिकाल जुसेंलि निन्दा समय जुयाव शयना बिज्याक बेलस सुदर्शनानं बिन्ति यात, भो महाराज, थनिया दिनसं छलपोलया रूप दर्शन याना मात्रं सकल रोग शान्त जुयावन। धन्य धन्य जिगु भाग्य, जि मनसं जा केवल कामदेव समाननं तुं भाय्‌पिं धायेधुन। भो स्वामी, आव थनिया दिनंनिसेनं छलपोलया नापं मोहरस यायेगु मनसुवा जुल। आव जिके रोग मन्त छुं मरु धकं धायाव स्वामीया मुलय्‌सं ग्वल ग्वल तुलाः आलिंगन चुम्बन यानाव रति मोग सुयाव च्वन। सुदर्शना महारानी वीरकुश राजा ख्वाः थय्‌कं धकाः मसिया सारे वया पीर जुयावल। न्ववाः मछिन, छुं रस मोह याये नं इच्छा मजुल। अले द्यने क्वथाय् दुहां वन, सुंक द्यन। मला, वया ला नये नं मयल, त्वने नं मयल, भाःतया व फासया इच्छा जुयाः भाःत थय् च्वं, अय् च्वं, थथे अथे धकाः छुं हे मसिल। अकिं व रोगं कल। मगाना वन, नये मयया वल, गंसि जुया वल। छन्हु तं वल। हला, आः थ्व ला जिं सीके माल। आः गय् याःसा जि छकः सीके माली का, सीके न्याना स्वःसा जि सुनां हे कं मखु, जि भाःत थय् च्वं धकाः सुनां हे जितः छम्हस्यां, छम्हस्यां जितः सुनां हे मधाः। जितः मिलय् जूपिं, जिगु सखी जुयाच्वंपिं जितः धाइ ला थुमिसं? हला, छकः न्यना स्वये माली का धकाः एकान्त लाकाः, मौका लाकाः न्यना। ए सखीपिं, जि भाःत गय् च्वं, छ महाराज वीरकुश गय् च्वं, सुनानं मसीक छकः तिसकं छकः धा रे। गय् च्वं छकः धा। छपिसं हे स्वये मरुगु, जिमिसं गन स्वये दे? जिमि नं स्वयेगु इच्छा दु, महाराज थय् च्वं धकाः स्वयेगु इच्छा दु। जिमि स्वयेगु इच्छा जुइबलय् गुलें गुलें गु महाराज पिहां बिज्याइ, हला, लाभा लस्करय् च्वनी, दर्शन बी। अले दर्शन बीगु अवस्था जुइबलय् जिमिसं स्वये का धकाः स्वःसा न्यासःपिं, न्यासःपिं राजकुमारपिं दु, गुम्ह गुम्ह स्वये फु मखु। छत्र ज्वनाच्वंम्हस्या लिउँसं लानाच्वंच्वं जुइ का धकाः स्वयेगु, यक्व स्वःसां नं गुम्ह गुम्ह थुम्ह उम्ह धकाः जिमिसं सीके फु मखु। आः छपिसं हे मस्यूम्ह जिमिसं गय् सीके फु? उकिं जिमिसं मस्यू। थ्व सुनां न्यने नं म्वाल, सुइके न्यने नं म्वाल, सुइतं धाइच्वने नं म्वाल। कन्हय् कंस छपिसं स्या वये वइ। छुं धन्दा काये म्वाः मारं धयाः छखे छखे चिलावन। ग्यात, भय नं ग्यात। सुं जायाः सीकल कि ला जिगु धन सरकारले। हला? अकिं इपिं छखे छखे चिलावन, वया ला मगाना वन, नये मयया वये मल, आः सी ना जि। जि मुक्ति वने गुबलय्? भाःतया ख्वाः हे मस्वसें प्वाक्क सी धाःसा ला जि ला नरकय् वनी का। अकिं थ्व हे खँ धाःवने माल धकाः माजुयात वनाः तम्मं धाल वं। ए माजु, जि भाःत गय् च्वं धकाः धाये, व क्रमसिं नं गुलिमछि सकसिके न्यन, सुनां छुं छकू धाः मखु, छपिसं ला छुं हे धयाबिज्याः मखु। आः जि नये नं मयल, त्वने नं मयल, आः जि बिरामी जुइ जुइ मल। जि सिना वंसां नं जि भाःत थय् च्वं धकाः स्वयाः गु जितः छकः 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 दर्शन ब्यू जूसा ला जि सीसां मुक्ति ला वन। छुं हे मसीक जि थन तुनाः छु याये जि धकाः धयाः तं तं चायाच्वन। दक्वं सुख जितः। थ्व छगू तसकं हे दुःख जुयाच्वन। थ्व थें न्यागू तःधंगु दुःख छुं हे मरु धकाः धया। मिस्तय्त छु यानाच्वनी? भाःतसम्म भिनाच्वन धायेवं दक्व हे बांलाक का। हला, भाःतं धैथे धैथे खँ न्यन धायेवं ला दक्व हे जुल का। हला, भाःतं दक्व ज्या यानाबिल, भाःत धैथेम्ह च्वनाच्वन धकाः धाल धाःसा, अले मिस्तय्त व थें न्यागू तःधंगु छुं हे मरु। हला, भाःतं छगू वइत मेल, थथे अन धाल धायेवं ला न्याम्हस्यां न्ह्याक्व यःसां, न्याम्हस्यां न्ह्याथे धाःसां नं जुइ मखु। हला, भाःतं हे मयः पहिला सुख बीमाःगु। उकिं सुदर्शना महारानी नं अथे जुयाच्वंगु। आः जि छु याःसा जी, आः जि गु याःसा जी धकाः तम्मं जि सीत त्यल, जि प्राण त्याग याये त्यल जि धकाः धया। अथे यानाः प्राणान्त यानाः मालीत गु घोर्की क्यन वं। आः छु याये? ए, भलिमचा, आमथे धाये ज्यू ला छं? आम न्यागू म्वाःमदुगु खँ ल्हाये ज्यू ला छं? छन्त मखु ला, छन्त अथे छम्ह छं तसकं हे स्वयेगु इच्छा जुल धकाः धाल धाःसा छन्त मखा, जिं थन प्यन्हु छं भाःतयागु ख्वाः छन्त क्यनाबीका छन्त। हला, जिमि काय् थथे च्वं धकाः जिं छन्त दर्शन बीका। का, छं छुं नं धन्दा काये म्वाः का, थन प्यन्हु छं स्वये दइगु जुल का। छन्त कःसि तयाः, दर्शनशालाय् तयाः छन्त जिं दर्शन बीके का नि। छं छुं नं धन्दा काये म्वाः धायेबलय् वया मनय् साहस थाहां वल, आः तिनि जि भाःतया ख्वाः स्वये दइ का। उलि जक वइत आश जुयाच्वन जुइ मला, प्यन्हु वंके हथाय् जुयाच्वंगु वइत। मला। चकं झंगःया चन्द्रमा स्वये याना, चान्हय् चान्हय् चन्द्रमा स्वयेत जुयाच्वनी, चकं झंगःयात चाःहिला जुयाच्वनी। मला। भक्तिपिनि छु यानाच्वनी? द्यःयागु आश जुयाच्वनी। हला, द्यः परमेश्वर दर्शन याये दःसा ज्यू का, गय् च्वं परमेश्वर धकाः धयाः मांया भगवानया भक्ति यानाच्वनी। हला, अथे वैद्यपिं नं याकनं रोग लंकीम्ह वैद्य वल धाःसा, हला, बिरामीतय् वैद्य वल धकाः धाःसा याकनं रोग लंकाबिल धाःसा ज्यू धकाः धयाः वैद्ययागु आश यानाच्वनी। हला, डाक्टरयागु आश यानाच्वनी नि। हला, रोगीतय्सं डाक्टर वयाः जितः लंकाः वा सही सन्नका यानाबिल धाःसा आश अय् जुयाच्वनी नि। वया नं अथे आश धकाः धाः। आशया खँ क्यनातःगु। याकनं हे प्यन्हु वंके हथाय् जुल। गुलि जक याये धकाः प्यन्हु वंके हथाय् जुल। अलिन्दा माजु, हला, अलिन्दा रानीया, आः गय् यानाः छितः दर्शन बीके? आः गथे याःसा जी? आः गय् याःसा जी? जत्न जुक्ति ला याये माल नि, हला। आः सिल कि ला बिजोग जी, सिल कि ला आः थथे धकाः धाइतुं। गय् याःसा जी धकाः मन्त्रीपिं नाप, हला, अन च्वंपिं सभाय् च्वंपिं कोतवालपिं नाप सकसिया नाप सल्लाह साउति यात। गय् याःसा जी आः? सुदर्शना महारानी ला प्राणान्त याये धुंकल, दर्शन बीके ला धन्दा काये म्वाः छपिसं। छुं हे धन्दा काये म्वाः, जिमिसं मखा याः जत्न जुक्ति याये। छपिसं कःसि तयाः सुदर्शना महारानीत दर्शन बीके 500पिं राजकुमारपिं छचाःखेलं तयाः अनेक तरं बाजं बिजं थाकाः, हला, वीरकुश महाराजयात सिंहासनय् फ्यतुकाः थःम्हं हे छत्र ज्वंकाः वयाः वीरकुश महाराजया न्ह्यःने मेगु आसन छगू तय्काः अन इन्द्रकुश झी तसकं हे बांलाःम्ह वीरकुश महाराजया किजा न्ह्यःने फ्यतुके। अले ला अन दर्शन छपिसं कःसि तयाः दर्शन बीके हुँ हे खः का जिमि काय् धकाः हुँ तापाकंनिसें क्यनाः गुम्ह गुम्ह। हुँ हे का हुँ, हुँ खः ना छत्र ज्वनाः छत्र कुइकाः च्वंच्वंम्ह। वया का जिमि काय् धकाः छपिसं क्यने मेगु, अय् यात कि ला झी हे जुल नि धकाः अथे याये माली का धकाः प्यन्हु दयाः वंगु दिनय्। प्यन्हु दयाः वंगु दिनय् सुथय् न्हापा नं दनाः नकेत्वंके यानाः, हला, कःसि तयाः, अय् तास पिनखाय् लं फिकाः, जरि जवाफय् लं फिकाः, कःसि तयाः, का स्व स्व, आः जिमि काय्‌यात जिं दर्शन बी धकाः धयाः छम्ह क्यंके। का स्व वा, स्व वा, स्व वा धकाः धाल, हला। अले झ्यापा नं तपुयाः धयाः, गांगिं तपुनाः म्हगसी किसिमं, मला, सुनां मखंगु किसिमं, कःसि तयाः निम्ह माजु व भम्चा। निम्ह कःसि च्वनाः राजायागु दर्शन बीके धकाः धयाः कःसि तयाः तल। ओके। सारा राजकुमारपिं, 500पिं राजकुमारपिं सवार जुल। राजकुमारपिं 500पिं बाजा थानाः डाडङ डाडङ डुङ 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 बाजा थानाः अनेक उइका चक्रवर्ती महाराजयागु राजा दर्शन बी। मला, ख्यलय् तयाः, झी तिन ख्यलय् तयाः दर्शन बी। अन दर्शन बीके लागि सरर वल, सिंहासनय् फ्यतुल, सिंहासनय् फ्यतुल, थःम्हं हे छत्र ज्वनाः, थःगु छत्र थःम्हं स्यां कुयाः। हला, वया न्ह्यःने इन्द्रकुश बांबांलाःगु लं फिनाः स्वये यइ पिसि तुंक। वयां लिक्क लिक्क फुक्क 500पिं राजकुमारपिं छचाःखेलं तयाः कोतवाल, मन्त्री, काजी, पहरादार, मला, अनेक प्रकारपिं गु खः राजसभायापिं सदस्यपिं सारासित नं छचाःखेलं तयाः बाजं थकाः अनेक तरं नं दर्शन बियाच्वंत। झ्यालय् च्वंम्ह व च्वय् कःसि च्वंच्वंम्ह सुदर्शना महारानीत अलिन्दा महारानी नं खन ला, आः खन ला छं, हुँ खं ला जिमि काय्, हुँ खं ला उ सिंहासनय् फ्यतुना च्वनाच्वंम्ह छत्रं क्वयाच्वंम्ह जिमि काय् वये का। खन ला छं, खन, खन, हुँ खं ला वीरकुश महाराज वये का, छं भाःत नि धकाः कःसि तयाः अन क्यनाच्वनाच्वन। हला, आः छु छु जुइ आः, तापाकंनिसें स्वये माःगु, हला, तय्‌क स्वल, थ्व का, मन्त्री ला थ्व हे खः का, थ्व कोतवालपिं का, थ्व मेम्ह मन्त्री का, थुपिं चाहिँ नि जिगु राजकुमारपिं का, हला, जिगु किजाबतपिं का। थुपिं किजाबतपिं, थुपिं जुल का। दक्व स्वयाच्वन वं छम्ह छम्ह दतले मिखालि मकासे गुम्ह गुम्ह जुइ का ला। जिगु भाःत धकाः थ्व धासेंलि ला दक्वसित थ्व हे जिगु भाःत धकाः जिं म्हसीके माःगु। मला त्वाः स्वयेबलय् मन याउँके माःगु या। दक्वसित मिखा छम्ह छम्ह दतले म्हसीकाः स्वयाच्वन वं। व नं स्वल, अथे नं स्वल, अथे नं स्वल। अले दक्व म्हसीकाः स्वयाच्वंसें नि, अले छम्ह छत्र ज्वनाः ल्यूने च्वनाच्वंम्ह छम्ह स्वये हे ग्यानापुसे च्वंम्ह, हाकुसे च्वंम्ह, न्हाय् फ्यापंम्ह, न्हाय्पं तपाम्ह, मिखा दुहां वंम्ह, स्वयेबलय् ख्याः थें च्वंम्ह छम्ह ल्यूने च्वनाच्वंम्ह खनेसाथं ग्यात। ई, गय्‌म्ह, स्व, स्व, अघोर मूर्ति छम्ह। सु ले व ल्यूने तयाच्वंम्ह च्वनाच्वंम्ह? जि ला जि भाःत मनय् तये नं, तसकं बांलाःम्ह कामदेव समानम्ह जिमि भाःत का धकाः जि मतिइ तये नं। तर व ल्यूने च्वनाच्वंम्ह सु ले व छत्रं ज्वनाः च्वनाच्वंम्ह सु व? छत्रं ज्वनाः च्वनाच्वंम्ह छम्ह। व सु व? स्वये ग्यानापुसे। चित्रकारं हे स्वये सये फइ मखु का थुगु ख्वाः। गय् अघोर मूर्तिम्ह थ्व, स्व। गुलि बांमलाःम्ह जुइ, ओहो। थुइत बुइकूम्ह मांम्हेसिगु गर्भय् धिक्कार धकाः या। मांम्हेसित वं धिक्कार यात, हला। वया काय् धकाः नं मस्यू, वं धिक्कार यात नं। वया गर्भय् धिक्कार का, थ्वयाम्ह बुइकूम्हसिया। चित्रकारं हे च्वये सइ मखु का, आयो ख्वाः। गुलि झिक्क बांमलाःम्ह जुइ। दल घौच्यासे पूवल, ख्वाः स्वया घौच्या पूवल। मेल द थन स्वये मेल, गय् बांमलाः व। थ्व राजशोभा नं विशोभा जुयाच्वन। वइ सट्टा मेम्हेस्यां थ्व छत्र ज्वंके मज्यू ला? माझित धया। उइत पितिना छ्व। मेम्हेस्यां ज्वंकि ले, या मज्यू ला? गुलि तं पिहां वल ला माझि। जितः धाःगु, धाये जक धाःसा, जितः छु धाये? धाःसां तं पिहां वल या। अय्‌सां वं तसकं हे सम्हाले यानाः धाल वं। छु याये? छं धाःसा आमथे धाइगु। तर व धाःसा थ्व देशया राज्य लक्ष्मी व, राज्य लक्ष्मी। चतुःषष्टि विद्या नं पारंगत जुयाच्वन। दक्व सःम्ह ज्ञान, गुण, बुद्धि दु। हला, रूप दुम्हेसित गुण मरु, गुण दुम्हेसित रूप मरु। छु याये? छं धाःसा आमथे धाल। उइत त्वःते मज्यू। वं यानाः ला थ्व देशया रक्षा जुयाच्वंम्ह। देशया रक्षा यानाच्वंम्ह व तिनि। छु याये, अय्‌जुयाः त्वःते मज्यू का। नत्रसा ला उइत लिकनाः छ्वये धुन का, छु याये। नत्र परचक्रयापिं दक्व ग्यानाच्वंगु जुजुपिं फुक्क ग्यानाच्वंगु वं यानाः तिनि दक्व विद्या सःम्ह ज्ञान। छं धाःसा आमथे धाल, अय्‌जुयाः त्वःते मज्यू, उइत त्वःते मत्वःतसे तइत्यु का, आः छं देशय् नि। छं अनेतने धायेमाल, गय् खँ ल्हाः स्व माझिं थ्व। अय्‌म्हसित त्वःते धकाः छं अन्याय धाःगु का, छु जुइ आः थ्व खला? उया स्वयाः मेम्ह छत्रधारी, हला? छत्रं ज्वनाच्वंम्ह छत्रधारी धकाः उया च्वंच्वन गात, हला? आः ला दर्शन बी ला गात। वीरकुश महाराज दन, सकलें दन, आरारारारा, सकलें, हला? राजाया दर्शन बीगु सिधय्‌कल, दर्शनशाला नं दर्शन बी सिधय्‌कल। अले माझं नं दर्शन बी सिधय्‌कल, सकलें वन, आः झी नं वनेमाल का, नु, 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 नु धकाः या सकलें, आरारारा। दुहां वन, सुदर्शनं दुहां वन, अलिन्दा महारानी नं सकलें दुहां वन। जुन दुहां वन, आः तिनि जि अन्न रुचि जुइ का, आः तिनि जितः रोग मन्त का, आः तिनि जितः नये यल का, जितः आः तिनि मन आनन्द जुल का, जितः धकाः या नये नं यल, त्वने नं यल, जितः म्ह याउँसे च्वन धाल, हला, नये नि नं त्वने तिनि सिधय्‌कल, बहनी जुल खिउँसे च्वन। बहनी मच्याके मरु क्वथाय् दुल। आः तिनि याउँसे च्वन जि छःपिनि ख्वाः दर्शन याना, जिके रोग नं मन्त, नये नं यल, त्वने नं यल, आः तिनि जितः रसमोह यायेगु इच्छा जुल, स्यू जितः धकाः घय्‌घय् फुनाच्वन। हला? गुलि जक बांलाःम्ह छःपिं। न्हिले मास्ति वल वीरकुश महाराज। हला? न्हिले मास्ति वल। ए, न्हिले मास्ति वःसां छु याये? हला? वं थें रसरंग यानाः च्वंच्वन। आः तिनि जिके रोग मन्त स्यू, छःपिं नाप जितः ख्याः यायेगु इच्छा जुल, आः ला जि रोग जुइ मन्त धकाः या वीरकुश महाराज नाप हाला च्वंच्वन। थ्व बेलस नाना प्रकारया रति क्रीडा धुंकाः सुदर्शनाया बिन्ति यात, भो महाराज, आव जिं छता बिन्ति याये। गथे धालसा छलपोलया सभासं बिज्यानाच्वंगु बेलस राजाया सभा खनाव केवल अमरावतीपुरया देवराजयागु सभा तुल्य जुइ धकं पुनर्बार छलपोलया ख्वाल स्वये मगानाव मन लिम्म धकासे स्वया बेलस छलपोलयात छत्रं कुइकाच्वंम्ह छम्ह खनाव जि मनसं अतिनं कम्पमान जुयाच्वन। छिमिसं कुंकुं ब्वयाव च्वन वल। थ्वयात जिं फुत्का नं बिया नं वया। आव तले नं थ्व विरूपया ख्वाः खनाव जि मन ग्याक्कगु लिन मलिन यानाच्वना। मन ग्यानाव च्वंतिनि। भो स्वामी, थ्व पुरुष खः व जिं नं मसिया, सु पुरुष खः व मसिया। छलपोल नापं नं च्वना छत्र ज्वनाच्वंम्ह छलपोल जुल धा। धन्य धन्य भो महाराज, थ्व छत्र ज्वनाच्वंम्ह छम्ह मात्र विश्व वा मेवता सकतानं छलपोल नापं ल्वः। थ्वतिया कारणसं थ्वम्ह पुरुष छम्ह थुगु राज्य सभासं तये मते, मेव पुरुषयात ज्वंकि व छाय्‌नं धालसा राजाया सभा नापं विश्व वा। हे महाराज, थ्वम्ह पुरुषया जा झीझीसं राज्यसं नापं तये मजिल। अजोग्य छलपोलया मतिना तयाम्ह जुलसा ग्राम छगुलि बियाव तये छ्वव। थ्व राज्यसं जा तये म्वाल। अतिनं विश्व वा छलपोलयात नापं नं खिउँया वनी व थ्वतिया कारणसं बिन्ति याना, भो महाराज, सहस्र कोटि कोटि अपराध क्षमा धकं नाना माथं बिन्ति यानाच्वन खनाव वीरकुश महाराजया न्हिलिपि मफयाव छुंगासं तुं भ्वकसुना खुंखुं मिंक न्हिलाव धाल, भो प्रिय सुरसना, छं नं अःख आम खँ ल्हाःगु दक्वं व्यर्थ। छाय्‌नं धालसा ग्वम्हस्या दयानं थुगु काशी देशया राज्य भोग यानाव च्वना। थ्वम्ह छत्रधारीयात जि समान मान्य यायेमाल थुका। थ्व जुलं देशया लक्ष्मी थुका। थ्वतिया कारणसं थ्वयात निन्दा याये मते धकं धयाव निद्रा जुल। आः व हे वीरकुश महाराज नाप व द्यनाः ख्याः यानाः हालाच्वनाच्वंगु दु। व वीरकुश महाराजयात धयाच्वन, जि छगू बिन्ति यायेत्यना, थ्व रसमोह जुयाच्वंच्वन, अय्‌सां जि छपिन्त छगू बिन्ति यायेत्यना। स्वयाबिज्याहुँ, जितः न्हाचः दर्शनशालाय् तयाः दर्शन बीगु ला, जि झ्यालय् कःसि च्वनाः दर्शन बियाः न्हापनं तपुयाः, झ्याप्प तपुयाः जिं दर्शन याना। फुक्कं शोभा दु। अमरावतीपुरयागु देवराज इन्द्रयागु सभा थें च्वं, देव सभा थें च्वं, थ्व सभा खनी छपिं धात्थें बांलाः जितः यः। जि फुक्कं स्वया, जि भाःतपिं गय् च्वं, कोतवाल गय् च्वं, मन्त्री गय् च्वं धकाः जिं फुक्कं स्वया। तर छपिनि लिउँ च्वनाः छत्र ज्वनाच्वंम्ह, छपिन्त छत्रं कुइका च्वंम्ह छम्ह, व छम्ह ला तसकं बांमलाः। उयो ख्वाः खने मात्रं जि ग्यात। थ्व घौचाया पौ ला द, जि घच्चा पुयाः जि आः तक नं उयो ख्वाः लुमंसे वयाच्वना स्यं जितः। ल्वःमंके फइ मखु ख्वाः, गयो ख्वाः जि, हला, छकः खन कि ल्वःमंके फइ मखु ख्वाः। गयो घच्चा पुइसं ख्वाः ग्यानापुसे च्वं ल्या। जि घच्चा पुइसं ग्यानाः जितः आः नं चिमिसं ब्वय् ब्वय् स्यानाः व मिखा तिसिना अक्क यात कि हे उयो ख्वाः लुमंसे वयाच्वं जितः। मजिल स्यू। छपिनि राजसभा नाप खिउँया वने, वइत छपिन्सं तय्‌के मजिल, छत्रं ज्वंकाः तये माल। मेम्हसित छत्र ज्वंके याये मिले मजू ला छ धकाः धया। वीरकुश महाराजयात व धाइ। छं धाःसा आमथे धाइ। तर व ला राज्यलक्ष्मी हे थें, छु याये, जिं धाःसा त्वःते मजिल। जिं समान मानय् यानाः तये माल वइत छं। अय्‌नं छं धाये मते। थ्व राज्यया लक्ष्मी जुयाच्वंच्वंम्ह जि समान मानय् यानाति छं। व जुलं थ्व देशय् दक्व स्वयाच्वंम्ह व तिनि, छं आमथे यानाः म्वाःमदु खँ ल्हाये मते। व जि समान मानय् याना तयेमाः, जिं नं अथे याना तया, छु याये। जिं वइत जिं अय् मानय् याना तयेगुलिं यानाः ला थन देशय् आनन्द जुयाच्वन, सुख जुयाच्वन धकाः सुरसेनायात धयाः न्हिलिपी मफुत। हला? न्हिलिपी, अथे धासेंलि खः, अथे धाइच्वंसेंलि वया न्हिलिपी फइ मखु ला? न्हिलापी यां पी मफुत, न्हिलिमासी वल वया, हला? अले फुंगाय् म्हुतु दिकाः, अले उकुं मिंक न्हिलाः, व अथें निद्रा जुल। अले न्ह्यः वय्‌क च्वल मान्छे। थनंलि सुरसेनाया मनसं अति आश्चर्य चायाव रात्रिकाल हन। थनंलि थुगु प्रकारं संवाद यानाच्वंच्वं छन्हुया दिनसं वीरकुश महाराजया मनसं थीथी ख्वाल स्वयेगु अति इच्छा जुयावल। मांम्हया थासय् वनाः बिन्ति यात, भो माता, छन्हुया दिनसं जिं छता बिन्ति याये, गथे धालसा सुरसेनाया ख्वाल स्वयेगु अति रस जुयावल, गथे याये माल छं धकं बिन्ति याकगु वचन न्यनाः अलिन्दा महारानीं पुत्रया ख्वाल स्वया धालसा, भो पुता, छं कलाःया ख्वाल स्वयेगु, जौवन स्वयेगु इच्छा जुलसा जिं मखा जतन यानाबी धकं धयाव भलसा बियाव छ्वत। थनंलि छन्हुया दिनसं सुदर्शनानं माजुया थासय् वनाव बिन्ति यात, भो माजु, जिं छता बिन्ति याये, थनिया दिनसं अति मछानापुसे वल। गन उद्यान मदु ला, म्हितल वने थासय् मदु ला, बिन्ति याकूगु न्यनाव आलिन्दा रानीया मनसं भालपु, आः जिं काये इच्छा पूर्ण जुइ जुल धकं मनसं हर्षमान यानाव धाल, भो सुदर्शन, छं नं मनसं मसनापु जुलसा जिं नं मखा छ्वये। विद्या वन समानगु उद्यान मदुला थनया प्यन्हु। छ प्रभृतिं छं नं मनसं छपनि सखीपनि सकलें मुनाव हुनि धकं धाःगु मालीया वचन न्यनाव सुदर्शनया मनसं अति हर्षमान यानाव च्वन। थनंलि छन्हु बिना निन्हु वं कुन्हु दिं उद्यान पालक सःताव आज्ञा दय्‌कल, भो उद्यान पालक, कन्हय्‌सं दिनसं सुदर्शना रानी उद्यानसं म्हितल वइ। थथे वनाव लँ दक्वं लछिंकाव बान लाकाव तयेमाल। हनं लतागृह छगुलिं नं गुप्त दय्‌काव तिव। हनं नाना प्रकारया स्वानमाला तयाव छाय्‌पियाव ति धकं आज्ञा दय्‌कूगु न्यनाव उद्यान पालकं हथासं वनाव थः प्रजागणपिं सकलें च्वय्‌काव अति शोभायमान लतागृह छगुलिं दय्‌काव लँ छिंकाव तल। थनंलि सति खुन्हु प्रातःकाल जुइतुं वीरकुश राजाया नित्याचार भोजन धुंकाव मांमाया उपदेश थें न्हापालाक वनाव थःगु एकान्तनं वनाव लतागृहसं दुहां वनाव स्वयाव च्वन, सुलाव च्वन। थनंलि खँचिं लनाव सुदर्शना रानी नित्याचार भोजन याये धुंकाव हथासं माजुया थासं वनाव ब्यला कयाव थः सखीगणपनि सकलें मुंकाव महा हर्षमान यानाव सुखपालं दनाव आनन्दनं उद्यानसं म्हितल वन धकं गना वनाव बिज्यात, गमन यानाव बिज्यात। थनंलि उद्यान पालकनं लँ स्वः वयाव नाना प्रकारया स्वान ह्वलाव महा आनन्दनं आदर वचन तयाव दुहां बिज्याकल। लतागृहया समीपसं थ्यंकाव सुखपालं क्वहां बिज्यानाव उद्यान विस्तार स्वल बिज्यात। थनंलि नाना प्रकारया स्वान सिसाफल खानाव जातं जातया नाम न्यनाव स्वान थ्वयाव स्वान माला हनाव क्वखायाव हनं स्वानं थ्वयाव स्वानं लुँ दनाव जवनसं लाक कय्‌काव हततत न्हिलाव नाना प्रकारया ख्याल यानाव उखें थुखें जुयाव परिश्रम जुयाव शीतल थानसं झाव दिनाव च्वन बेलस निर्मलगु पुष्करिणीनं खनाव हताहतासनं दनाव पुष्करिणीया तीरसं वनाव थव थव वसति त्वलताव पुखुलिनं क्वहां वनाव नाना प्रकारं जलक्रीडा यानाव थव थव अंगसं ग्वलपाव थव थव जोबनसं खनाव कामरागनं पिदलपाव थिथि जोबनाव खनाव कनाव थिथि क्यनाव ख्याल यानाव घ्वात्तु घ्वानाव लखनं ह्वलाव हततत न्हिलाव मालक विस्तार याये धुंकाव थव थव वस्त्रनं पुनाव तिसानं तियाव थाहां वयाव नाना प्रकारया सिसाफल खाना नयाव शीतल थानसं विश्राम यानाव नाना प्रकारया कामरागनं म्ये हालाव पंखानं गालाव अनेक कोकिलया स्वर न्यनाव प्याखं हुयाव नाना प्रकारया यानाव थिथि जौवन उतुलाव स्वयाव थव थव स्वामी लुमंकाव कामराग स्यल्फे मफयाव थिथि सुलाकासा म्हिताव जूबेलस अतिनं मनोहर लतागृह छगुलि खनाव थुगु थानसं भति खुन्हु स्वये धकं एकान्तनं वनाव स्वल वन बेलस वीरकुश महाराजया कामराग स्यल्फे मफयाव बेगनं ब्वां वयाव सुदर्शनायात काचाक्क मिंक ज्वनाव लतागृहसं दुत यानाव नाना प्रकारया क्रीडा विलास यानाव गुप्त क्वथासं वनाव सुलाव च्वन वन। थ्व बेलस रानीनं थ्व विरूप खनाव थरथरायमानं ग्यानाव सखीपनिसं नाम कयाव ग्वाहालि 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 धकं ग्वाहालि फ्वनाव धाल, हे सखीजनपनि, वाया वाया, थन जितः ख्यानं त्यःवल त्यःवल धकं धायाव गानं त्वपुयाव दने मछालाव मला सने मफयाव हालाव च्वन। थ्व बेलस सखीपनिसेनं संकेत सियाव खःचिं मवसेनं छखे सुलाव च्वन। थ्व बेलस तिये जक स्वल वन बेलस महाराजं त्वःतावं खनाव हतासनं सखीपनि वनाव रानीयात थनाव म्हसं किनाच्वंगु धुल थाथा यानाव धीरज बियाव बुलुं बुलुं नं हयाव सुखपालं तयाव राजकुलसं लिहां बिज्याव जुल। अलिन्दा रानीया थासं वनाव सुंक च्वन। थ्व बेलस अलिन्दा रानीनं भलिमचाया ख्वाल स्वयाव आज्ञा दय्कल, भो सुदर्शना, आव छं मन सन्तोष जुल मखु ला? जितः छं स्वान थ्वया हयागु मदु ला धकं धाःगु वचन न्यनाव सुदर्शनां बिन्ति यात, भो माजु, जि जुनं छु बिन्ति याये? छु बिन्ति याये? छलपोलया दयानं उद्यानया विस्तार धालसा सकतानं स्वया वये धुन, परन्तु उद्यान ख्याक छम्हसिनं जक मखुत यानावल। गथे धालसा नाना प्रकारया स्वानं लुँ दनाव विस्तारनं चले याना वनाव परिश्रम जुयाव झाव दिना च्वना बेलस लतागृहसं स्वल वन धकं वना बेलस गुप्त क्वथानं पिहां वयाव काचाक्क मिंक ज्वनाव अन थन मदय्क तितुमतु तियाव त्वःता वन। क्वमाजु छलपोलया धर्मं जक बचय् जुया वया धकं क्वछुनाव विस्तार सत्तां बिन्ति याक न्यन, अलिन्दा महारानी मुसु मुसु न्हिलाव भलिमचा, थ्व उद्यानया ख्याक धयाम्ह गथे खः व थ्व मेवं नं खनी मखु। स्वइन्यता लच्छिन लाःम्हसिनं जक खनी व स्व। जो छं खन ला आव छन्त जा कुमन याना वनसां नं छं मनसं शंका तये मते धकं धाःगु माजुया वचन न्यनाव सुंक च्वन। थनंलि छन्हुया सुदर्शनाया मनसं अति उत्ताप जुयाव च्वन। आः सुदर्शना दर्शन यानाः खुसि जुयाः वम्ह सुदर्शना आः तिनि याउँसे च्वन, म्ह याउँसे च्वन, जि नये यल, त्वने यल, रोग मानत, जितः आनन्द जुल धाल। वीरकुश महाराजया नं मतिइ वन, जिं नं छकः कलाःया ख्वाः स्वये दःसा ज्यू। आः जिं नं छकः मांयाके धाइ स्वये माले का धकाः मांमिस्त धाः वन, जिं नं कलाःया ख्वाः स्वये माल। सुदर्शनां जक जितः स्वयाः वं ला व खुसि जुल, थथे अनेतने वं खँ कन। आः जिं नं छकः स्वये दःसा ज्यू नि, गय् याये? छं छाय् धन्दा कयाच्वने माः? छन्त मखा जिं अय् दर्शन बीगु, कलाःया ख्वाः स्वयेगु व्यवस्था छन्त मिलय् याना बी नि जिं, मखु ला? आः अय् मौका वइ, छन्त मिलय् याके का धकाः इमित धीरजबोध यात। सुदर्शन महाराजं नं आः गुलि जक थथे च्वंक च्वंच्वनी, थ्व ताःनःगु अवस्था थ्वयेबलय् छकः थय्‌क छकः पिकनिक वने थें, पिकनिक वने थें वनेमाल, मखु ला? झीगु उद्यानय् चाःहिउ वनेमास्ति वल जितः। छकः उद्यान मदु ला झीथाय्, थन उद्यान मदु ला? झीथाय् मदु ला? गय् गय् बांबांलाःगु उद्यान दु, विद्यावन दु, मखु ला? विद्यावन दु झीथाय्। थ्व विद्यावन दु, तसकं बांबांलाःगु। अय् बांलाःगु उद्यान दु, छन्त अन म्हितका छ्वये का। थनिं प्यन्हु छ वनाः म्हिता हुँ छं। छं सखीपिं सारा, छं पासापिं सारा ब्वनाः छं उखे वनाः उखे म्हिता हुँ छं। धाल, ज्यू ज्यू धकाः प्यन्हु वने न्ह्यः ला अन उद्यान पालक ला, अन उद्यानय् ज्या याइपिं मालीपिं, अन ज्या याइपिं, सरसफाइ याइपिं, दुःख याइपिन्त सःताः महारानी कानी, महारानी, सुदर्शन महारानी थन वयाः उद्यानय् स्वः वये धाल। बांलाक लँ छिंकाः सफा सुग्घर यानाः बांलाक तइति, महारानी वइ खँ ला धाल। अले प्यन्हु वंखुन्हु दिनय् नापलाक वीरकुश महाराजयात खँ कनाः नके त्वंके यानाः का छ वनाः अन लतागृह दय्‌कातःगु हला। अन दय्‌कातःथाय् अन गृहलय् दुने च्वनाः छं स्व, छिमि कलाःया ख्वाः स्वयेसा छ अन स्वलाः स्वया खँ नि धकाः धयाः कलाःया ख्वाः स्वकेत वइत धयाच्वन। ज्यू धकाः व न्हापालाक वनाः अन लतागृहलय् च्वनाः कलाः वइ स्वये धकाः अन च्वन, कलाः अन सुलाच्वन व। सुदर्शन महारानी सखीपिं सारा दक्वसित ज्वनाः, अले पासापिं फुक्क ज्वनाः उद्यानय् म्हिता वने धकाः धयाः अन ला उद्यानय् दुने दुहां वन। दुहां वनेबलय् दुने च्वंम्ह मालीत, अन च्वंपिं सरसफाइ याइपिं फुक्कसियां स्वागत यात, महारानीत स्वागत। का बिज्याहुँ थन दुने छपिनि यःथें सुख आनन्दं च्वने बिज्याहुँ, जिमिसं दक्व मिलय् यानातये नं धकाः धयाः अन दुने स्वागत यानाः महारानीत छ्वल। अले महारानीपिं वंथाय् सुं वने मज्यू, मखु ला? महारानी सखीपिं सारा अन वनाः खेँ थुखें स्वल, गुलिचक स्वां वइच्वं, गुलिचक बांबांलाः अनेक अनेक स्वां वइच्वं। अले ला व स्वां थ्वया थ्वया वं वइत स्वां नं कय्‌कल, वं वइत स्वां नं कय्‌कल, स्वां मालं भर्र लुनाः, मखु ला? न्ह्याइपुक म्हितल, अनेक तरं म्ये हाल, आः उलि जक न्ह्याइपुसे च्वंगु जुइ। अनेक तरं स्वः स्वःथाय् स्वां वः, मखु ला? बस जक न्ह्याइपुसे च्वं। धात्थें बांलाः स्वां वयाच्वंगु। अले सर सर फय् वइच्वंगु, स्वां वइच्वंगु, अले साप याइपुसे च्वं। अले आः थन ताप जुल, आः झी म्हितेकात नि याये माल, आः झी थन पुखुली क्वहां वनाः पुखुली लखय् जलक्रीडा याये धाल, लँनिं त्वःतल सकसियां, हला। लँनिं त्वःताः पुखुली क्वहां वनाः पुखुली म्हिता वन। वं वइत, वं वइत लखं छ्वाकल। आहा, गले न्ह्याइपुसे च्वं, लं छ्वाकल, वं वइत चला, व, व ल्ह्वं, व गंसि अनेक तरं, हला, थःथःगु जौवनया खँ उत्ताप कनाः हालाच्वंच्वन इपिं। सकलें ओहो, गुलि जक बांलाः, वं वइत, वं वइत ख्याः यानाः, वं वइत, वं वइत घ्वाना घ्वाना सन। गात गात थाहां वने, गाना गात आः झी च्वय् वनाः म्हिता वने का, सुल कासा म्हिता वने का, आः नु, नु, थाहां थाहां धाल सकलें लं पित वल, थाहां वल। अले सुल कासा म्हितेगु धकाः धयाः सुल कासा म्हितल। सुल कासा म्हिते नं सुला सुला म्हितेमाः, दक्वं फार उखे छम्ह, उखे छम्ह गन वन धाल, वं वइत, सुल कासा। सुदर्शन महारानी, ओहो, लतागृह दय्‌कातःगु, थन हे दुने दुहां वनाः स्वः वने माली का, सुनां मखंक धकाः दुने दुहां वनाः स्वः वन। अले अथे दुना स्वः वंबलय् ला वीरकुश महाराज स्वये मफुत का वल धकाः धयाः दुरु ब्वाँय् वनाः वइत काचाक्क मुंक घय्‌पुना। उमारिं नं हाल, जितः ला ख्याः नं त्यल या, ख्याः नं त्यल, ए पासा द, ख्याः नं त्यल, स्व। वा ले वा पासा। ए सखीपिं वा, वा, थन वा, वा धाल। इपिं नं मवसे सुंक च्वन, भजाय्‌काः स्वः वन, वीरकुश महाराजं त्वःता वन, अन नं सीकल। अले धू थाता यानाः दँ दँ पासा दँ। सु जुल छन्त नं ख्याः नं त्यल, छिपिं गन गन वंत, दत्त ख्याः नं त्यःबलय् धकाः ब्वना यंकल। नुसा नुवा छ्वया हला। आः जिमिसं ला मखं, जिमिसं ला मखं, सुं नं मखं, छपिसं जक खं, आः जिमिसं मखं। का नु, आः थन च्वने म्यल, जितः जि ज्यात। यो ज्ञान बिस्वम्ह ख्याः बिस्वम्ह वया। का नु धकाः ब्वना यंकल। माजुयाथाय् वन, हला, दुने थ्यंकाः दरबारय् माजुयाथाय् थ्यंकाः माजुं न्यनाच्वन। ए सुदर्शना, छ म्हिता वये धुन ला? गय् च्वं उद्यान, गय् च्वं, बांलाः ला? ओ, तसकं बांलाः उद्यान, तसकं बांलाः। स्वया वये धुन, तसकं बांलाः। द स्वां थ्वइ मवइ ला? द स्वांसिं ज्वना मवइ ला? गन स्वां थ्वइ? म्हिता च्वंच्वं छगू बांलाः लतागिरः धकाः दुहां वनाः स्वयां ला उद्यानय् ख्याः छम्ह वयाः गनं गनं चित्तमुत्तु तियावन, जितः स्यू धकाः धायेवं ला सु ले धयाम्ह उद्यान ख्याः मस्यू। व ला सुइनेता लक्षिण लामिसं जक खनी धाइ, मेपिसं खनी मखु धाइ। हला? सुइनेता लक्षिण लामिसं खनी धाल। आः मेपिसं ला खनी मखु, वया मारिन छम्हस्यां जक खनी। अय्‌जुया वीरकुश महाराजा मन याउँसे च्वंच्वन, सुदर्शना महारानी ग्याकाच्वन। माजुं धन्दा कायेम्ह, धन्दा कायेम्ह, अय्‌जूसां छुं धन्दा कायेम्ह, छन्त छुं याःसां, उलि धन्दा कायेम्ह छं, छुं हे भरोसा अय्, छुं जुइ मखु छन्त। छं धन्दा कायेम्ह धकाः या, उइत ह्यय्‌काः थें तइतल। हानं छुं दिं लिपा उत्ताप जुयावल धकाः तानया वल। अति उत्ताप जुयाः पुनर्वार बिन्ति यात, भो माजु, जिजा मछिनापुसे वल, गनं वनाः जलक्रीडा यानाव अति रस जुयाः वनी धकं न्यनाव अलिन्दा रानीं आज्ञा दय्‌कल, भो बलिमचा, कन्हय्‌सं दिनसं छ्वये धकं धाःगु न्यनाव मनसं अति रस यानाव च्वन। थनंलि सति खुन्हुया दिनसं थः पुत्र वीरकुशयात मालकु नित्याचार भोजन यातकाव मालकु उपदेश बियाव छ्वत। थनंलि सति खुन्हुया दिनसं सुदर्शनाया मनसं अति हर्षमान यानाव मालकु नित्याचार धुंकाव थः सखीपनि सकलें मुंकाव माजुयाके बेलकाव नाना मादन काम रागसं म्याः ल्हाव जलक्रीडा यानाव वने धकं प्रस्थान यानाव वन। थनंलि सरोवरसं थ्यंकाव पुखुलिया तीरसं च्वनाव थव थव वस्त्रं पुनाव त्वःताव पुखुलिसं क्वहां वनाव नाना प्रकारं ख्याः यानाव जलक्रीडा यानाव लखं ह्वत्तु ह्वलाव यःयःथें म्हिताव जुल। पुखुलिया त्वाःफलसं च्वनाव थव थव अंग क्वलकाव थिथि जोबन स्वयाव न्हिलाव च्वन बेलस थिथि जोबन ज्वनाव घ्वात्तु घ्वानाव ख्याल यानाव थव थव वस्त्रं पुनाव सिमा क्वसं विश्राम यानाव नाना प्रकारं म्ये हालाव च्वन बेलस सुदर्शनाया मनसं माजुं धयाहःगु खँ लुमनाव माजुयात स्वानं निफल पलेस्वानं ज्वना वनेका धकं भालपाव हताहतसं दनाव पुखुलिया त्वाःफलं च्वनाव स्वान थ्वये धकं च्वन बेलस वीरकुश राजानं थ्वम्ह सुदर्शनाया रूप जोबन खनाव काम सये फये मफयाव ब्वानं वनाव सुदर्शनायात घस्स पुनाव चुप्पा नयाव लखनसं तुं क्वफाय् त्यन। थ्व बेलस सुदर्शनाया मनसं अति त्रास चायाव हतासनं थाहां वनाव सखीपनि च्वन थासं थ्यंकल वनाव थरथरायमान ग्यानाव स्वर खाखा तुकाव सखीपनिस्त धाल, भो चाण्डाल पापी मिसात, जिजुलं जलपिशाचं लखनं क्वफाय् त्यंगु मखन ला? छम्ह नाप ग्वाहालि मवसेनं स्व जक स्वयाव च्वन ला धकं न्वानाव सखीपनिसेनं संकेत सियाव हततत न्हिलाव धिरज बुयाव सकलसेनं मुनाव लिहां वल। थ्व बेलस अलिन्दा रानीनं भलिमचाया ख्वाल स्वयाव धाल, भो सुदर्शना, जिं धायाव छ्वयाव पलेस्वां ज्वना मवइ ला धकं धाःगु न्यनाव माजुया वचन न्यनाव सुदर्शनां बिन्ति यात, भो माजु, गनया पलेस्वां थ्वये, गथे सिसाफल खाये, छलपोलया प्राण धर्मनं प्राण मात्र बचय् जुयाव गथे धालसा सखीपनिसेनं सकलेनं मुनाव नाना माथनं ख्याः यानाव क्वपनं म्हिताव च्वना थाहां वयाव सिमा क्वसं च्वना बेलस छलपोलया आज्ञा बियाछ्वःगु लुमंकाव जिं थःम्हं वनाव स्वान थ्वये धकं क्वहां वना बेलस अकस्मात्रं जलपिशाच छम्ह वयाव लखसं क्वफाय् त्यन। छलपोलय् यानागु धर्मनं जक प्राण मात्र बचय् जुया वया धकं बिन्ति याकव न्यना अलिन्दा रानीनं न्हिलपी मफयाव गाग्वारा न्वाना व आज्ञा दय्‌कल, भो सुदर्शना, छ छु खँ ल्हाना तया? जलराशिस धयाम्ह जा गुबलेसं स्वये मनंनि, न्यने मनंनि गथे च्वं? छं नं कने फया ला धकाः न्यन। गथे धाःगु वचन न्यनाः महाजनं न्ह्यनाः व सुदर्शनानं बिन्ति यात, भो माजु, गनया थ्वया ख्वाल स्वयेगु, गनया छु याये, केवल परमेश्वरया नाम जक कयाच्वना, प्रतिज्ञा याये मफु धकं बिन्ति यानाच्वन। थनंलि हनं छन्हुया दिनसं आम्रपालक जनपनिसेनं भिन भिनगु अँ ज्वना वयाव राजा रानी निम्हसितं सौगात ज्वना वःगु अँ कयाव भिंक स्वयाव नयाव माजुनं मतिना भावनं सुदर्शनायात बिल। थ्व बेलस सुदर्शनानं माजुनं ब्यूगु अँ कयाव मनसं अति रस तयाव माजुयाके बिन्ति याः न्यन, भो माजु, थ्व अँ जा अदिकनं सानाव च्वन, जिं वनाव थमनं खाना नये। हनं थ्व सिमा गथे च्वन, स्वल व नुय धकं मनसं सुवाः जुयाव धकं बिन्ति याःगु न्यनाव अलिन्दा रानीनं आज्ञा दय्‌कल, भो भ्वलिमचा, छ मनसं जुलसा छ प्रभृति सखीगणपनि सकलें मुनाव छन्त छ्वये धकं धायाव आम्रपालकयात आज्ञा दय्‌कल, भो आम्रपालक, कन्हय्‌सं दिनसं सुदर्शना महारानी आम्र वनसं म्हितल बिज्याइ, वनया विस्तार सकतां बांलाकाति धकं धयाव हनं अति शोभायमाननं पर्णशाला छगुलि दय्‌काव ति धकं आज्ञा दय्‌काव छ्वल। मालकोष खर्च बियाव छ्वत। थ्व बेलस आम्रपालकनं हतासनं वनाव पासापनि सकलें च्वय्‌काव सकसिनं लँ छिंकाव अति शोभायमान यानाव पर्णशाला दय्‌काव गुप्तगु कोठासं सहित यानाव तयार यानातल। थनंलि सथी खुन्हुया दिनसं बिरकुस महाराजयात समाचार कनाव मालको नित्याचार भोजन याकाव आम्रपालकसं स्वयाव आम्र वनसं छ्वयाव पुनर्वार सुदर्शनायात मालको भोजन याकाव बेला बिल। थनंलि सुदर्शनाया मनसं अति हर्षमान यानाव माजुयाके बेला काया वन। थनंलि आम्र वनसं थ्यंकाव महा हर्षमान यानाव विस्तार सकतां स्वयाव भिंभिंगु अँ खानाव नयाव ख्याल यानाव न्हिलाव नाना रसनं म्ये हालाव हततत न्हिलाव अँ खाना नयाव थासं थासं विश्राम यानाव म्हिताव जुल। थ्व बेलस सकभिनं हिला जुया बेलस अति मनोहर पर्णशाला छगुलि खनाव खःचिनि विश्राम याये धकं भालपाव थव एकान्तं पर्णशालासं दुहां वना बेलस सुदर्शनाया रूप जौवन खनाव बिरकुस महाराज काम सये फये मफयाव तव शब्द हालाव पर्णशालां पिहां बिज्याव खनाव सुदर्शनानं काचाक्क मिंक घस पुनाव मन यानासे आलिंगन यात। थ्वते काम क्रीडा धुंकाव थव मनसं पूर्ण जुयाव गुप्त क्वाथासं बिस्युं वनाव सुलाव च्वन। थ्व बेलस सुदर्शनाया मनसं अति कम्पमान जुयाव भूमिसं ग्वल तुलाव च्वन। थ्व बेलस सखीपनि सकलें वनाव सुदर्शनायात थनाव धीरज बियाव धू थाथा यानाव हालाव च्वन खनाव सुदर्शनाया चेत दयाव झासुकाल तयाव आम्र पिशाचं याकव सकतां खँ कन धाल, भो सखीपनि, थनि अवसरं धालसा छपनि छम्ह नं वइ मखुगु सुया हे बलं मफया जक यथि याःसां नं मिखा तिसिनाव च्वना। भो सखीपनि, आव थन च्वनां नं मजिल, छुं प्रयोजन मदत। जि स्वामिनं सिलसा गथे धाइ व गथे जुइ व, हे सखीन ननां छेँ नुय धकं धायाव आज्ञा दय्‌कल। सखीपनि सकलें मुंकाव सुखपाल दनाव सुयातं छुं मत धाये मछालाव क्वछुनाव दुहां वनाव सुंक च्वनाव च्वन। थ्व बेलस माजु अलिन्दा रानीनं जुलसां सुदर्शनाया ख्वाल स्वयाव आज्ञा दय्‌कल, भो सुदर्शना, आव छं नं मन सन्तोष जुल मखु ला धकं धाःगु न्यनाव सुदर्शनानं छुं उत्तर मबियाव मछालाव सुंक च्वन। थनंलि रात्रिकाल जुयंसनं ना शयनागारसं महा सुखनं रस भोग यानाव च्वन। बेलस सुदर्शनां बिन्ति यात, भो स्वामी, जि जुलसां थनिया दिनसं महा विपरीत जुइका वया क्षमा यासे प्रसन्न जुइमाल। गथे धालसा माजुया आज्ञा थें वन विहार वना जू बेलस अतिनं मनोरम पर्णशाला छगुलि दय्‌काव तये दु। थ्व गृहसं वनाव भति विस्तार याना स्वया वये धकं भालपाव दुहां वना बेलस आकाश मात्रं आम्र पिशाचं नाना प्रकारसं सास्ती यानाव हल। छलपोलया प्रतापनं जक्क बचे जुया वया नत्र प्राण काइत्यन त्वःतेन। थ्वतेयात नं अथेनं या धकं धाये मफु। उगुया खँ कन, भो स्वामी, थ्वया ख्वाल जक स्वया मात्रं भालपे मफया वन। थ्व बेलस सखीपनिनं वनाव थनाव बेलस तिनि भालपे फत। आव तले नं मनसं त्रास दनि। आव गनं नं गबलेसं वने मखुत। भो स्वामी, जि मनसं जा भति सन्देह जुल। छाय्‌नं धालसा छत्रधारी उद्यान ख्याक जलराक्षस आम्र पिशाच थ्वपनि प्यम्ह उथिं उथिं च्वन ला मसिया, परन्तु जलराक्षस छम्ह जक व्यक्त याये मफु। थ्वपनि प्यम्ह धालसा थ्व थ्व राजय्सं तये मजिल। थ्वपनि खनाव जि मनसं अति ग्यात। भो महाराज, अवश्य नं अवश्य थ्वपनिसेनं जिगु प्राण कयाव त्वःती। थनिया दिनसं जा छलपोलया प्रतापनं श्री करुणामय दयानं रक्षा जुया वये धुन धकं बिन्ति यानाव च्वन। भो महाराज, थनिया दिनसं आमला पिशाचं साक्षीयागु खनाव अन तुं प्राण वनेन तुं भालपे धुन। थज्याःगु कारणसं छलपोलया मत्यना तयाम्ह जुलसा जिं बिन्ति यायेत्यना। थ्वपनि प्यम्ह देशनं पितिना छ्वयेमाल धकं बिन्ति यायेक च्वन खनाव राजा मुसु मुसु न्हिलाः आज्ञा दय्कल, भो रानी, आमथे जुलसा आवंलि गनं वने मते धकं आज्ञा दय्काव निद्रा जुल। थ्व बेलस सुदर्शनाया मनसं खः धकं भालपाव सुंक च्वन। आः सुदर्शना महारानीला तसकं सोझा हला, पासापिं यक्व दु, साप ख्याःयाम्ह, थुतिं चञ्चल स्वभावम्ह मिसा। वया जलक्रीडा वनीगु, स्विमिङ म्हिता वनीगु, मला, वनी धाःसा जलक्रीडा वनीगु। छकः मरु ला। ए, झीथाय् गुलि जक पुखू दु, गय् जक बांबांलाःगु पुखू दु, गय् पुखुलिइ वनीगु छ। यथे म्हिलीगु पुखू दु थन, धैति धैति च्वंगु सफा सफा वाउँसे वाउँसे लः। पलि स्वांया गुलि गुलि बुया वइच्वंगु दु। अय्‌थाय् वनाः म्हिता जलक्रीडा याःम्हस्यां हुँ ले सा धकाः अथे म्हितका छ्वये धकाः धायेव, वइत म्हितका छ्वयेत फुक्क व्यवस्था मिले यात। वीरकुशराइत कन। का नि, सुदर्शना महारानी छं कलाः वइ नं अन, हला? अन जलक्रीडा म्हिता वनी धकाः धाल। का छं नं स्वये इच्छा जूसा हुँ धकाः मांम्हस्यां धाल। सुदर्शना महारानीपिं ला सकलें वन, हला, जलक्रीडा याये धकाः सखीपिं ज्वनाः जलक्रीडा म्हिता वन, हला, लं त्वल, क्वहां वन, आः गुलि जक न्ह्यइपुसे च्वंगु म्हितल जुइ, वं वइत लखं छ्वाकल, हला, लखं लखं छ्वाकाः घ्वात्तु घ्वाना जुल। हल्ला जुयावल। अले जलक्रीडा यानाः अन सकस्यां अले जलक्रीडा याःगु खनाः सकलें न्ह्यइपुसे च्वंकाच्वन। वीरकुश महाराजा स्वयाच्वंच्वन, हला, सु ला। अले सकलें थाहां वल लं सित। आनन्द जुल, गय् न्ह्यइपुसे उत्ताप जू, ताःनंगु लन। आसे आसे, जि माजु नं धाःगु छगू जि काइ वय्‌का हुँ, पलेस्वां छगू थ्वइ धकाः धाःगु द। जि काया वय्‌का धकाः सुरु सुरु क्वहां वनाः पलेस्वां थौंबलय् याकःचा जुल। व हे याकःचा जूगु मौकाय् लाक हुर्र ब्वाँय् वयाः वीरकुश महाराज काचाक्क मिंग हेपनाः अन हे पुखुलिइ क्वफाय् त्यन हला। ख्याः याःगु, कलाः नाप ख्याः याये मास्ति वं हला। कलाः नं जक मस्यू का, मला भाःत धकाः। तर भाःतं ला यानाः ख्याः यानाच्वन, व ला ग्यात। हाय्‌म्ह जल राक्षस, मला, जलपिशाच। का व ला का जलपिशाच ला, लाभाक व मखु जुइत, मला, ग्यात व। का, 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 मखु जुल धकाः यात, क्वफाय्‌त क्वफाय्‌त सम्बलय् ला, ए पासापिं वा, वा, जितः ग्वाहालि या वा, जितः ग्वाहालि या वा, ला गन वइ पासापिं, सुं नं ग्वाहालि याःम्ह मखु, मला। काचा, काचा थाहां वल। च्वय् थाहां वयाः अन स्वः वल। पासापिं छिपिं, ए, जिबलय् छिपिं गनं वइ मखु जितः। ग्वाहालि याः वये म्वाः जितः छिमिसं। अपिं दक्व ह्वारर ह्वारर न्हिल। छुं धाःगु मखु। नु नु थन च्वने मेल, जितः थन च्वने मेल। अय् व आम्र पिशाच वइ खनी, हला? जल राक्षस वइ खनी। आः जि थन च्वने मेल, नु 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 नु, माजुयात धाःवने माल धकाः धयाः माजुयाथाय् वना। माजुयात धयाच्वन, स्व, थन वना वये धुन, जिं छं स्वां थ्वइ मयः ला? ला स्वां ला जिं थ्वइगु खः। स्वां थ्वये धकाः जि क्वहां वनागु अवस्थाय् स्वां हे थ्वये मफुत। थन जल राक्षस समूह वयाः जितः झन्डै झन्डै क्वखाय् यात। छं धर्मं जक जि बचय् जुया वये स्यू। तसकं ग्यात जि। गय्‌म्ह जि व जल राक्षस धाइम्ह गय्‌म्ह जि हला, गय् च्वं थन। स्वये थथे अथे धकाः व्यक्त यायेमाः, वये वये ग्याये धुंकल जि धकाः हालाच्वन। आः जि गनं वने मखुत, थन च्वनाः जि छुं ल्याः मखु धकाः मवंसे च्वनाच्वन। अले अँ बियाच्वनाच्वन। स्वये यइपुसे यइपुसे अँ बिया। नया स्व तसकं हे साः। अले अँ भम्चित नं बी माल का धकाः भम्चित बिल सुदर्शनायात। अँ नया स्वल तसकं हे साः। थ्व साःगु अँ गनं हल, गन? झीथाय् दुगु नि, झीथाय् अँया वन हे दु झीके। झीथाय्। छं मस्यू ला? ओहो, अँया वन हे दु। अय्‌सा थःम्हस्यां खाना नये माली का, जिं वने ज्यू ला ले सा? ज्यू, ज्यू। छं यथे म्हिता हुँ, धन्दा काये म्वाः छं धकाः धाःगु। अले व आम्र वनय् स्वयाच्वनीम्ह मालीत सःताः, का नि महारानी वये धकाः धाल, बडो होश या, बांलाक सफा सुग्घर याना तइति, लतागृह छगू, पर्णशाला छगू दय्‌का तइति। वीरकुश महाराज वयाः अन च्वनाच्वनी, हला, काय्‌यात गुलि आः इच्छा जुयाच्वंगु स्वकेत, कलाःया ख्वाः स्वकेत, अय्‌त क्यनेत माजुं धयाच्वंच्वन मांम्हेस्यां। ज्यू ज्यू, सुदर्शना महारानी। वने धकाः धया दिं, व दिं खुन्हु व न्हि धकाः पासापिं दक्व ज्वनाः वन। ओहो, अँ ला ज्वाँय् ज्वाँय् गपाय् गपाय् माःगु अँ थ्व। हला, गुलि जक अँ सइच्वं, हला, अँ यक्व सइबलय् ला क्वछुयाच्वनी नि, अँ ला छ्यातु। मला, अँ ला हे ग्वजिं थःम्हं खाया कय्‌का, झारय् याना, मला, अँ झारय् याना कय्‌का नया थःम्हं याना सनिबलय् गुलि जक न्ह्याइपुसे च्वं। हला, आः व ला ताजागु अँ तसकं साः न्ह्याइपुसे च्वन, यःथें म्हिता जुल। अले म्हिता थन गुपाय्‌सं बांलाक दय्‌कातःगु थाय् स्व थन। थन छकः दुहां वनाः स्वःवनेमाली धकाः वया मतिइ वनाः तिसकं दुने दुहां वन, गुलि जक बांलाक दय्‌कातःगु थ्व धकाः। अय्‌क दुने दुहां वनेसातं याकःचा जुइसातं अन ब्वाँय् वल वीरकुश राजा। दुरुरु ब्वाँय् वया च्वन। आम्र राक्षसं ज्वना बियातःगु, ज्वन धायेवं ला इपिं भचा सुंक च्वन। लिपा वनाः स्वःबलय् ला अचेत जुयाच्वन, बेहोस थें जुयाच्वन। काचा काचा धू थाथाय् यानाः, ए, दँ दँ महारानी, छु जुल, छु जुल? द गय् जक थन आम्र राक्षस वया पिशाच छम्ह वया ज्वं वया द थन। सु थ्व? मस्यू ला, वं थाय् ब्वल धकाः ला तं तं चाया। थन च्वने मेल जिल, थन च्वने मेल बा। थन ला अथे वये नि। वं वं थाय् अथे वये खनी स्यू, थन ला मज्यू बा नुन धकाः या। अन दुहां वया माजुथाय् वया धाः वल। अँ, म हे ला द। गनया अँ हये वल का थन ला। आम्र राक्षस नं वइ जुल थन। जि वं वं थाय् वइगु। हँ? वं वं थाय् वइगु। अय्‌मय् थें च्वं स्वयेबलय्। आः जि थ्व भाःतयात मकसें वइगु, आः जि भाःतयात धाय्‌का धकाः धया। बहनी द्यनीखुन्हु रसरंग यानाः खँ ल्हानाच्वनीगु अवस्थाय् भाःतयात धयाच्वन। भाःतम्हय्‌सित खँ कनाच्वन, स्यू, जि आः गनं वने मखुत। छपिन्थाय् वं वं थाय् अनेक तरहया राक्षसत, ख्याःत, अले पिशाचत वये खनी थन ला। जि ला वने मखुत, आः जि गनं वने मखुत, स्यू। भाःतम्हय्‌सित ला मनय् ला स्यू नि, हला। थःम्हं हे यानाच्वं धकाः गनं वने मखुत, आः गनं वने मते छ आः त, हला। अले इपिं गय् च्वं ले, गय् च्वं ला, थ्वथें वथें धकाः ला धाये मखु, जिं व्यक्त याये मखु। तर छत्रधारी ला थथे च्वं धकाः जिं स्यू। आम्र पिशाच नं थथे च्वं धकाः धाये फु, हला। व जल राक्षस छम्ह थथे च्वं धकाः जिं धाये मखुत, स्यू। अन उद्यान ख्याः नं थथे च्वं धकाः अन्दाज याः। जल राक्षस छम्ह व्यक्त याये मखु, अय् वंसां हुतुतुतु वयाः ज्वं वः। अय्‌सां प्यम्ह उथें उथें च्वं जितः स्वयेबलय्। अय्‌जुयाः छ गनं वने मते, तर वने माःसां जिके न्यना वंसा धन्दा कायेमाः। जि छ्वये नि छन्त, आवंलि गनं वने मते नि धकाः ला, आः जि वने मखुत, जि गनं वने मखुत धकाः धया। गनं मवंसे सुंक च्वन, निन्दा जुल, हला। थनंलि प्यन्हु दयाः वंसेंलि हस्तिशालाया विस्तार स्वयाः वनाः व माजुयाके बिन्ति यानाः न्यनाच्वन। भो माजु, झीसं हस्तिशालसं वनाः पर्णशालासमितानि किसिजम धकं जिं छकः स्वल वने धकं बिन्ति याकं न्यनाव आलिन्दा रानीं आज्ञा दय्‌कल, भो सुदर्शना, कन्हय् न्हापां तुं वये स्वल वइ धकं छाय्‌नं धालसा वनजन्तुपनिसेनं थ्वम्ह साहेब थ्वम्ह चाकर धकं मस्यू व मत्ता जुयाच्वनी। बेलस लात नकाः प्राण काये। थ्वतिया कारणसं किसिमावतय्‌त धयाव जिं छ्वये, भिनक धयाव छ्वये धकं धयाव तत्कालं किसिमावत सःतेत आज्ञा दय्‌कल। व किसिमावतपनि कन्हय्‌संया दिनसं रानी हस्तिशालसं स्वल बिज्याइ। सकसिनं लँ छिंकाव सफा सुग्घर यानाति धकं आज्ञा बियाव छ्वत। थ्व बेलस किसिमावलपनिसेनं तत्कालं वनाव मालक सुचुकाव किसियात नाना प्रकारं तिसां तीकाव तल। थ्व बेलस वीरकुश महाराजानं समाचार सियाव झ्यालं न्हापालाक वनाव हस्तिशालसं बिज्यानाव किसिमावया भेष कयाव भुगुलुम्ह किसि गयाव च्वन। थ्व बेलस सुदर्शनानं माजुयाके बेला कयाव सखीगणपनि सकलें मुनाव हस्तिशालसं बिज्यानाव सकसिनं स्वयाव च्वन। थ्व बेलस भो मावत राजपुरुषपनि थ्वम्ह किसिमाव, थ्वम्ह किसिया नाम गथे गथे खः धकं न्यनाव मावतपनिसेनं बिन्ति यात, भो महारानी, थ्व किसिया नाम गथे धकं धालसा प्रथम राजगज, समरगज, वीरगज, विहारगज, सुन्दरगज, रत्नगज, नीलगज, चक्रगज, श्वेतगज, ज्ञानगज धकं सकल गजपनिया नाम कनाव बिल। थ्व बेलस रानीया मनसं अति रस तायाव लिहां वने त्यन बेलस सकल किसिमावतपनिसेनं सलाम यानाव थःथः थासं च्वं वन। थ्व बेलस मूलम्ह राजगज गयाच्वंम्ह विरुद्धमाव छम्हस्यां ल्यूल्यू वयाव गाच्वतं किसिया उकिसिनं किकाव बिल। थ्व बेलस सुदर्शनानं थःगु गाच्वत सालाव ब्वल बियाव माजुया थासं वनाव बिन्ति यात, भो माजु, झीसं हस्तिशालासं जा अतिनं बांलाक, परन्तु विरूपमाव छम्हं जि मनसं मल्वल। छाय्‌नं धालसा चक्रवर्ती राजाया स्त्री जुयाच्वंम्हयात ल्हातं थीत्यः मत्यः मस्यू ला, परन्तु मेव मांपनिसें नं सलाम यानाच्वन जुल। व नं याये जोग्य मजू ला? व छम्हस्यां नं सलाम मयात, जोग्य मजुल। थ्व छम्हस्यां नं अति नं अपमान याना हल। थ्वयात केवल देशं पितिना छ्वसे बिज्यायेमाल अथवा दण्ड जा मबिसें मजिल। जिथि न्याम्हयासं नं अंगसं छं थी त्यः मत्यः धकं मस्यू ला धकं तम्मं चायाः बिन्ति याकव न्यनाव माजुया नं आज्ञा दय्कल। भो सुदर्शा आम खँ जा, छं नं स्वामीयाके बिन्ति मयासें मजिल खः धकं मिखा फुत्ति फुत्ति यानाव धाल। थ्वते माजुया वचन न्यनाव रात्रिकालसं सुदर्शनां नं राजायाके बिन्ति याल, भो महाराज, छलपोलया मतिना तयाम्ह खः धयागु जुलसा विरूप मावतयात अवश्य नं पितिना छ्वसे बिज्यायेमाल। छाय्नं धाल छलपोलसां थी न्याम्हया कन्यायाम्हसं ल्हातं थी त्यः मत्यः मस्यू ला? अजोग्य भो महाराज, गथे धालसा न्हाचः किसिया स्वल वनाः जि ल्यूल्यू वयाव गाच्वःतसं किसिया खिनं किकाबिल। सकल राजपुरुषपनिसेनं सलाम याकल। थ्व विरूपं सलाम मयाक। विशेषनं राजकन्या थी न्याम्हया गथेसा ल्हातं थी हे, हे महाराज, थ्वते कालसं बिन्ति याना धकं धाःगु वचन न्यनाव वीरकुश राजानं आज्ञा दय्कल, भो प्रिय सुरना, छं अन्थे खँ ल्हाक मते। छाय्नं धाःसा व थी न्याम्ह पुरुष छम्ह मदतसा थ्व राज्य गन थिर जुइ व थ्वम्हया पराक्रम थुका चौदिग कम्पान याना च्वना। थ्वम्ह पुरुषया मान्य याकम्ह मेम्ह सुं नं मदु। थ्वतेया कारणसं छं नं अन्थे खँ ल्हाये मते धकं धाःगु वचन न्यनाव सुदर्शनाया मनसं भालपाव ग्वम्ह स्वामीया मनसं ल्वलसा जितः नं छु धकं सुंकुचनं थनंलि प्यन्हु दयावंसेंलि छन्हुया दिनसं अश्वसालसं वनाव सल स्वल वने धकु मनसा जुयावल। माजुया थासं वनाव बिन्ति यात, भो माजु, ताःकाल दत पिहां मवना, आवंनि तपिलासं वनाव सल स्वः वनेगु मनसुवा जुल धकं बिन्ति याकगु न्यनाव सखीगणपनिसें सकलें मुंकाव ब्यला बिल। थ्व बेलस सुदर्शनाया मनसं अतिनं हर्षमान यानाव अश्वसालसं वने धकं गमन यानाव वन। थ्व बेलस राजानं समाचार सियाव अश्वबारीया भेष कयाव च्वन। थ्व बेलस सुदर्शनाया सखीपनि सकलें मुंकाव तपिलासं दुहां वनाव नाना रंगया सल स्वयाव सलया नाम न्यनाव बिज्यात। थ्व बेलस अश्वबारीपनिसें बिन्ति यात, भो महारानी, थ्वम्ह सलया नाम लाल, थ्वम्हया तुरंग, थ्वम्हया ज्ञान तुरंग, थ्वम्हया वायु तुरंग धकं नाम कयाव कनाव बिल। हनं नाना प्रकारं रथ स्वयाव च्वने बेलस विरूप अश्वबारी नायक छम्ह वयाव गाच्वः ज्वनाव गाचा सातु सालाव सलया लाल किकाव बिल। थ्व बेलस रानीया मनसं अति उसि धायाव लिस्वयाव धाल, रे रे काल पुरुष, छ सु खः, ग्वम्ह खः? जि वःव थासं वयाव नाना प्रकारं जितः दुःख बियाव जूम्ह छन्त जिं श्राप बीत्यल धकं नाना तरं चायाव गाचा सालाव काव खंगनाव राजानं छुं धाये मछालाव सुंकुचनं थनंलि सुदर्शनाया मनसं अति विरह जुयाव वयाव स्याव साया ग्वथया लिसे लिसे वल। व बेलस नाना रंगया सा खनाव स्वयाव च्वन। हनं नाना प्रकारया सुखबाल इत्यादि सिंहासन स्वयाव च्वन बेलस साया ग्वथनं विरूप विरूप पिहां वः खनाव सुदर्शना हतासनं बिसि वन खनाव राजा ल्यूल्यू वयाव ग्वम्हय्नं किकाव बियो खनाव अति क्रोध जुयाव धाल, भो सखी, का का आम काल पुरुषयात ज्वनाव ति हकि, जि स्वामीया अग्रसं तयाव सास्ती यानाव तये धकं धाःगु वचन न्यनाव सखीपनि हततत न्हिलाव बिसि वन खनाव रानीया मनसं ग्यानाव फुत्कार बियाव ब्वानं वनाव थव अन्तःपुरसं वनाव सुंकुचनाव च्वन। थनंलि रात्रिकाल समयसं सुदर्शनाया मनसं अति उसि धायाव बिन्ति यात, भो महाराज, जि बिन्ति यानागु खः, छलपोलयाके छाय् मल्वल? छलपोलया प्रथम विवाह याना तयाम्ह कन्या जि खः धाःगु जुलसा हनं थ्व देशया राजा छलपोलया खःसा जिं नं बिन्ति याना थें थ्व अगुर मूर्ति पने न्हय्सम्म थ्व देश तये मते। सु सु धालसा न्हापां छत्रधारी, उद्यान ख्याक, जलराक्षस, आम्र पिशाच, किसि मावत, अश्वबार नायक, सुखपाल नायक, थ्वते न्हय्सम्म पुरुषपनि थ्वते राज्यसं तये मते। थ्वपनि न्हय्म्ह जा काल पुरुष खः। थ्व राज्य नापं विश्ववाह हनं अति गुमानी। थ्वपनि खना मात्रं घौछिनं सुदान्तं थन च्वने मन मन दत। थ्वते कारणं जिं बिन्ति याना, अथे ला मखु धयागु जुलसा जितः थन ब्यला बिसे बिज्याहुने। छलपोलया रानी थिन्याम्ह जुयाः नं थथिनं हेला याकाः च्वनेमाल। थ्व जन्म कयाः छु सार धकं तम्मं चायाः बिन्ति याकव भाखा न्यनाव राजानं खः धकं भालपाव धाल। गथे धालसा जिं थुका जिं कलाः धकं मसिल। सुदर्शनानं जा भाःत धकं मस्यूनि, परन्तु थव कलाःयात थम्हं हेला यातसा लोकनं हेला याइ व विशेषनं उभार धयागु छुं नं मत्यः धकं भालपाव धीरज बियाव धाल, भो प्रिये, आमथे तम्ह चाय्‌मते छन्त रानी धकं मसिल जुइमाः। विशेषनं थ्व पुरुषपनि धालसा देशया लक्ष्मी थुका। थ्वतेया कारणसं असामर्थ्य धाये। गथे धालसा जि बानं न्हापा थ्व विरूपत देशनं पितिना छ्वये कारणसं अनेक अनेक जत्न जुक्ति यात थुका। अथेनं थ्व पनिसिया पराक्रमं जिते जुयाव पिछ्वये मफु। थ्वतेया कारणसं आव जिं धालसा थव जीव समान यानाव पालन याना तयापिं गथे पित छ्वये। पुनर्वार हकनं यात धालसा जिं मखा सास्ती यानाव बी। आवंलि गन वने मते, केवल सन्तानया काम यानाव श्री करुणामयया सेवक जुयाव उपासना च्वनाव च्वँ। थ्व बेलस परमेश्वरया दयानं सन्तान दतिनि झिझी निम्हस्यानं थीथी ख्वाल स्वयाव सुख आनन्दनं च्वने दइ धकं धाःगु पुरुषया वचन न्यनाव सुदर्शनाया मनसं अति सन्देह जुयाव आतां आतां च्वनाव धाल, हा दैव, छु याये, थव कर्मया भोग मयासें मगाः खनी। थव द्यनागु क्वथासं च्याके मदु धयानं थमं लहिना तयापिं दासी जनपनिसेनं हेला याका च्वने ज्यू, त्वःते मज्यू धकं धाल। जिं जा थथे नौ कुलाचार न्यना मदु, स्वया नं मदुनि, स्वया नं मदुनि। थ्वया हेतु गथे खः, थथे अथे जुइ मदु धकं गथे यानानं थ्वया हेतु सीके धकं भालपाव चिव कयाव स्वः जुल। आ, गनं वने मखु धकाः धाःम्ह, हला, गनं वने मखु धाः, स्वये नं मखु धाल, गनं नं मछ्व, आ, स्वये वनाच्वन। यक्व यक्व किसि दु धाः। किसिक स्वःवने मास्ति वल, झीथाय् अय् दु नि, हस्ती सार। यक्व हे किसि दु धाः, छकः स्वये वया का, किसि छकः स्वये वया। गय् गय् च्वंपिं किसि दु धाः, छकः स्वये वया, ज्यू ला? ज्यू ज्यू का, किसि स्वये वया धकाः माजुयात धाल। माजुं नं किसि मावःतय्त सःताः किसि स्वः ला वने धाल। किसि मावःत धायेमाः। मला किसि धाइपिं जनावरत, जनावरतय्सं ला स्याये, मला लात नकाः स्याये। उकिं जिं बांलाक धया छ्वये, सफा सुग्घर यानाति धया छकः वनाः स्वये वया धकाः स्वक च्वन। अले वीरकुश महाराजं सीकल, महारानी किसि स्वः वन धाःगु सीकल। सीके वल, ब्वाँय् वनाः थः नं किसि मावःया रूप धारण यात। किसि मावः थें च्वंक, हला, किसिया म्हय् च्वय् गयाः सुंक स्वयाच्वन। रानी वल, स्वः वल, ओहो, गय् जक ततःधंपिं पहाड पर्वत थें च्वं, तःधंगु किसित नि। न्याक्क हे ततःधंपिं किसित दु। अज्याःपिं किसित खनाः लय्‌लय्‌ताल। थ्व किसिया नां छु? राजगज, थ्वया नीलगज धाइ, हला? थ्वया वीरगज धकाः किसितय्‌त गज धाइ। थ्वयापिनि नां थथे तयातःगु खः ला, गुलि गुलि किसित, हला? उके माथि नं किसितय्‌त छाय् पियातल। गुलि जक बांलाः, आहा धालं किसित स्वल। किसिं नं सलाम याकल, किसितय्‌सं नं, मला, सलाम याकीबलय् सुं चाःतुकाः कयाबलय् गुलि न्ह्याइपुसे, मला, तुति यक्व संगि, ओहो, दक्वस्यां सलाम यात, दक्वस्यां स्वल, किसि मावःतय्‌सं नं दक्वस्यां सलाम यात। का आः वनेतल का ला, मुलु व किसि गयाः सुंक च्वंच्वंम्ह, हुं च्वनाच्वंच्वंम्ह, हला, खन कि ला हानं मसी, मला, हुं च्वनाच्वंम्ह। स्वारक्क क्वहां वयाः, काचा काचा क्वहां वयाः, महारानीत गाच्वः कयाः किसिया खि किकाबिल। गा। अले वया गय् तं पिहां वल, मला, ए, थ्व महारानी थें न्याम्हसिया किसिया खि किके त्यः ला छं, त्यः मत्यः, याये मत्यः ला, याये ज्यू ला छं, अथे याये ज्यू ला, ला फुक्क वारर वारर न्यना बिस्युं। महारानी थें न्याम्हसित याये माः थ्व किसि मावलं, याये त्यः ला का। सुनानं छुं मधाः, स्व स्व, छन्त आसे छन्त, मला, मज्वं। जिमि भाःतयात मधासें त्वःतिल, जि महाराजयात छं जाहेर मयासें त्वःतिल का। बहनी वयाः धाः वयाच्वन। पहिला माजुयात धाल, माजुयात थथे किसि, थथे किसि खि किकाः वः, थथे याये ज्यू ला? खः नि, खः नि। याये ज्यू ला? अय् दासीत जुयाः किसि खि किकाः याये ज्यू? मज्यू, थ्व याये मज्यू। खः खः, धायेमाः, भाःतयात धायेमाः धकाः मिखा पुति पुति यानाः धायेमाः का, का, धा, धा, छं धा धाल। बहनी जुइ वल धाल। मला, भाःतयात धाइ। थथे दासी जुयाः नं थथे याये त्यः मत्यः मस्यू ला? किसि खि किकाः वः। स्व, स्व। म्वाल का, म्वाल। छाय् अथे यात धकाः गुलि हालाच्वनी छ धकाः हेगा, हेगा च्वंच्वन। मला, हेगा च्वंच्वन ला। आः थः भाःतयात यःसा छु याये, थः भाःतयात ज्यूसा छु याये सुरु यानाः थः नं मनय् अथे त्याकाः यः जुइ माःसा। मला, भाःतयात यःसा छाय् जुइ जक धइथें। आः जि वने मखुत गनं नं धकाः हानं तुं च्वंम्हय्‌सिनं हानं सल छकः स्वयेगु इच्छा यानाच्वन। हला, सल छकः स्वये धकाः जि सल दु धाः, थन यक्व दु धाः, रथय् गज्याः गज्याः रथ दु धाः, वं बगी गज्याः गज्याः दु धाः, थथे छकः स्वयेगु इच्छा जुल, स्वये धकाः माजुयात न्यन। का का स्वये हुँ, छं स्वःसा पासापिं याकःचा वने मते, खः ला, छ याकःचा वनेबलय् अन थन जुइ, मला, पासापिं ज्वनाः वना ला, पासापिं सखीपिं सारा ज्वनाः वना, तकिलाय् वना। किसि सल तयेथाय् तकिला धाइ, हला। अले तकिलाय् वनाः स्वःवने धकाः सल तल, किसिम किसिमपिं, रंगय् किसिम किसिम रंगपिं, त्वइपिं, हाकुपिं, सियुपिं, हला। सल ततःधंपिं सलत स्वये गुलि याइपुसे च्वं, रथ नं यक्व दु। ओहो, गुलि जक बांलाः। थ्व छु ले धाल, वायु तुरंग धाः नां दु का, थ्व ला ज्ञान तुरंग का नां कना हल, हला। सलतय् नां कनाः तसकं तसकं ब्वाँय् वनाच्वंपिं थ्व सल ला गुलि जक चाःहिला वये। तुरुन्त हे गनं थ्व गनं थ्यंके फु। फय् थें ब्वाँय् वनाच्वंपिं थ्व सलत धकाः फुक्क सलय् अश्वबारी धाइ, अय्‌पिन्सं क्यनाच्वन। अले अश्वबारीया भेष धारण यानाः वीरकुश राजां नं थःगु भेष त्वःताः अश्वबारीया रूप धारण यानाः सुंक स्वयाच्वंच्वन। महारानी न्यना न्यना वइच्वंम्हय्‌सित महारानी गाः कयाः सलय् लालकी जुल। लालकी वल, आः गुलि महारानीया तं वल। अय् सलय् लालकी जूगु छ। जि वं वं थाय् वल थ्व, स्वये ग्यानापुम्ह स्वये। छाय्‌धाःसा पहिला पहिला ला ग्यानाच्वंच्वंगु। लिपा ला खंलिसे यक्व जुया वलिसे तं वलिसे ला मग्याना वल। अले तं वल कि ग्याइ मखु का। पहिला ग्याःसा तं वल कि मग्याइ। मला, तं वयाः ला छन्त, छन्त, आसे छन्त, जि वं वं थाय् वइम्ह छ, छन्त जिं त्वःति ला, त ज्वनाति थुइत, ज्वनाति थुइत। थुइत न्ह्यःने तयाः, स्वामी न्ह्यःने तयाः, चक्रवर्ती महाराज न्ह्यःने तयाः थुइत सास्ती याये का, ज्वन्ति, ज्वन्ति धाल, फुक्कं वार वार न्हिला बिस्युं। अले अनं लिहां वंवं ग्वथय् वनाः स्वं। सात नं यक्व दुरु बिबि सात दु धाः। आः अन स्वःवने माली का ला, दुरु बिबि गुलि ला, बच्छि प्यफा, प्यफा दुरु बिबि न्हिच्छि। मला अन च्याफा दुरु बिबि। आः गुलि गुलि जक दुरु बिबि सात दु थन। गय् जक बांलाः बगीत तइत, ओहो, गय् जक बांलाः थन रथ तइत दु। हला? स्वस्वं अन सात स्वयाः अन ग्वथं बिस्तार बिस्तार सफा यानातःथाय् ग्वथं ग्वथं सात नं अथे स्वयेगु न्ह्यइपुसे च्वं। अन स्वस्वं वः, गन वः, गन वः, हानं अन व बांमलाःम्ह बिरु वयाः सायाः किक जुल। का का ज्वँ ज्वँ, थुइत ला, आः थुइत ला सास्ती मयासें जि हे मयल का। जि वं वं थाय् वयाः द सास्ती याये वइच्वंम्ह, थुइत जिं मयासें त्वःति ला आः। फुक्कं वार वार मिना बिस्युं वन। थन ब्वाँय् ब्वाँय् वल, च्वने मफुत व, हला। च्वने मफुत, लिहां वयाः आः जिं भाःतयात थुके, आः जिं थुके बारे मधासें जुइ ला। आः थ्व खँ ला जाहेर मयासें मयल धकाः जाहेर यात। दुने क्वथाय् सुंक च्वनाच्वन। अले भाःतम्ह दुहां वल। दुहां वया वल। निम्हय्‌सिया खँ ल्हात, व नं खँ जुल। तःम्हं खँ कन। जिं ग्वःकः जक छःपिन्त खँ कने धुन। थथे थथे यात, जितः थथे विरूपम्ह छम्ह वयाः जितः यक्व हे दुःख बी वइच्वन धकाः ग्वःकः जक खँ कन, छःपिन्त छाय् मज्यू? छाय् सास्ती मयानागु? न्याःगु धाःसां नं खँ तरे तरे यानाः जुइ। थौं नं जितः सल स्वां वनाः सलय् लालं किकल। हानं ग्वथय् वनाः ग्वथय् लालं सायाः खिंकिका। वं वं थाय् जितः ला थन च्वने मन्त। आः जि थन च्वने मखुत। आः जि पिहां वने धुन। देश लिहां वने धुन। च्वने मखु जि। च्वने मयल द थन। न्ह्याथाय् वं वं थाय् नं अय् अय्‌पिं विरूपपिं जक वयाः, ग्वःम्ह दु धाःसा अय्‌पिं न्हय्‌म्ह दु, स्यू, न्हय्‌म्ह। मला, अय्‌पिं न्हय्‌म्ह दु। वं वं थाय् वइगु का, जितः सास्ती याः। अय्‌जुयाः जि थन च्वने मन्त धाल। जिं उलिमछि धाये नं, छःपिन्सं उलिमछि यःम्ह धकाः जितः गुलि माया यानातल। अय् धासें का छःपिन्सं सास्ती याःसा यानाः पितिना छ्वयेसा पितिना छ्व, उइत मखु ला धाःसा जि च्वने मखु। कि उइत पितिना छ्वये माल, जितः पितिना छ्वये माल, का छु याये धकाः हथ्य यात। अय् धायेवं अले वीरकुश महाराजं आः छु धाये हला? जिं कलाः धकाः म्हसिल, कलाः नं भाःत धकाः म्हसियाच्वन। विशेष नं जिं गुलि नं थुइत थथे यानाः हेला यानाः जुया, ख्याः यानाः जुया, ख्याः धइगु नं अप्वः मज्यू खनिसा। अप्वः ख्याः यात कि नी ज्या वइ। का आः थौं चाहिँ नी ज्या वल। जिं अप्वः यात खनी का ख्याः याः। ख्याः याःगु उपहार धइगु ला मज्यू धकाः धयाः वं अनंतल। आः विशेष थथे यानाः कलाःयात हेला याःसा सारासां हेला याइ। जिं आः थुइत बांलाक खँ धाये माल धकाः धयाः खँ तायेल। न्हापा न्हापा व विरूपम्ह जिमि बाःनं नं पितिना छ्वये धकाः स्वल। जिमि बाःनं, जिमि बाःया पालय्, हला? इसासुक महाराज जुयाच्वंगु टाइमय् पितिना छ्वये धकाः गुलि स्वल, गुलि स्वल, पितिना हे छ्वये फु मखु। उइके अय्, हला? अनेक तरहया उइके विद्या दयाच्वंच्वन, उइके करामत दयाच्वंच्वन, हला? अय्‌जुयाः उइत पितिना छ्वये मफयाः जिमि बाःनं पितिना छ्वये मफुत। उयो, हला? उयो, अयो शक्ति प्रभाव यानाः उइत पितिना छ्वये मफुत। अकिं आः वं पितिना मछ्वःम्ह, आः जिं गय् यानाः पितिना छ्वये? अले झी नं उइत थः हे भाःपा यानाः थुइत जिं लहिना तये। थः हे भाःपा यानाः नके त्वंके यानाः आः जितः याउँसे सुख जू। जितः दक्वलय् सुख वं यानातयातःगु। आः थ्व छगू छन्त छ थथे याःगुलिं दुःख जुल। आः वलं छ गनं वने मते। जिं मखा सास्ती यानातये, छं छुं हे धन्दा काये म्वाः, उइत जिं याये स्यू का, उइत याःम्हय्‌सित। आः थ्व इलय् जक खः, वयां लिपा छं धन्दा काये म्वाः का नि धकाः धयाः उइत यय्‌कल। टाइम ला सिधल खला। आः थौं छन्हु थन तक याः ला। कन्हय् ला न्यने जी मखुत खला। आः पिहां वनी का, थ्व आः भतिचा सिधय्‌के का हला। थनंलि वनान्तरसं थ्यंकाव सकल प्रजालोकपनि मुंकाव शिखारवन धकं गमन याना बिज्यात। थनंलि वनान्तरसं थ्यंकाव नाना प्रकार स्वान सिसाफलं खानाव नयाव जनावरपनि खनाव शिखार यानाव म्हिता जू बेलस दैवया ज्वगनं हस्तिशाला अग्नि दनाव हलाव महा उत्पात जुल। थ्व बेलस किसि मावलपनिसेनं केवल हाहाकार यानाव फयाथें मिस याये धकं सनाव जुल। थ्व बेलस मिस यानाव फये मफयाव हाहाकारनं हाला पिहां वयाव ग्वाहालि ग्वाहालि धकं हालाव जुल। थ्व बेलस प्रजालोकपनिसेनं समाचार सियाव धम्पगोल ज्वना ज्वनाव लखनं स्याये धकं नाना प्रकारं लखं लुनाव सनाव मिस याये मफयाच्वन। आलिन्दा महारानी प्रभृति सुरसना महारानी सहितं न्यासलम्ह राजकुमारपनि सहित यानाव बिस्युं वनाव भनाखालसं दय्‌का तयागु अन्तःपुरसं च्वनाव कौसिनं थाहां वनाव स्वयाव च्वन। थ्व बेलस वीर अश्वबारिनं बाह्य तुरुंग गया वनाव राजा शिकार वनाच्वन थें थासनं थ्यंकल वनाव राजकुलसं जू खँ विस्तार सकतां कनाव वीरकुश महाराजया मनसं अति हताश चायाव थःम्हं वायु तुरुंग गया वनाव च्वनाव वेगनं ब्वानं वनाव स्वः बेलस हस्तिशालं थ्यंकाव स्वः बेलस महा उत्पातं मिछ्वायाच्वन खनाव हस्ति कम्पनं हस्ति सकलेनं सिकलं धकं सित धकं मनसं भालपाव हताहतासनं सलनं क्वहां वयाव थःम्हं ज्वना वयागु खड्गनं किसिया सिखलं त्वाः ल्हानाव किसि दक्वनं पिछ्वया हल। थ्व बेलस महा भयानकनं मिछ्वयाच्वन खनाव थ्वथे थःम्हं ग्यानाव आकाशं थस्वयाव श्री करुणामय नाम कयाव देवराजयाके ग्वाहालि फ्वन। थ्व बेलस देवराजं तत्कालं मेघ उत्पत्ति यानाव जलवृष्टि यानाव हल। थ्व बेलस सकल काल समान अग्नि सम छ्वयाच्वंगु मि तत्कालं शान्ति यानाव बिल। थ्व बेलस सकल मन्त्री काजी भारदारपनि सकलसेनं अति आश्चर्य चायाव धाल, धन्य धन्य महाराजया प्रताप, सकल प्रजापनि रक्षा जुल। विशेषनं हस्तिशालासं च्वंपिं सकल किसित रक्षा जुल। स्व स्व धकं सकलसेनं गुण वर्णन यानाव धन्य धन्य परमेश्वरया दयानं राजाया प्रतापं थथिनं काल समानं छ्वयाच्वंगु अग्नि शान्त यानाव बिज्यात धकं प्रशंसा यानाव च्वन। थथिंगु अवसरसं कुबजा नाम ब्राह्मण छम्ह वयाव महाराजया न्ह्यःने च्वनाव नाना माथनं कविता यानाव च्वन। गथे धालसा, धन्य धन्य इच्छाकुश राजाया वंशी महावीर पराक्रमी खः। धन्य धन्य ज्ञानया निधि ग्वग्वम्ह सया देवराज इन्द्र सहाय दयाच्वंम्ह हनं जसया प्रतापनं वसपोलया प्रतापनं मेघ हयाव जलवृष्टि यानाव थथिंगु अग्नि शान्त यानाव सकल हस्ति रक्षा यानाव बिज्यात धकं नाना माथनं आशीर्वाद यानाव कविता याना हयाव च्वन खनाव राजाया मनसं अतिनं रस तायाव नाना प्रकारया अलंकार तियाकाव प्रसाद बियाव थःम्हं नं ब्वना यानाव थ्व बेलस राजाया अति डाहा जुयाव शीतलया थानसं विश्राम यानाच्वंगु थासनं नाना माथनं आशीर्वाद तयाव बेला कया बियाव च्वन। अनं अलिन्दा रानी महारानीया थासं वनाव नाना माथनं कविता ब्वनाव च्वन। गथे धालसा, धन्य धन्य छलपोलया गर्व, धन्य धन्य सुदर्शनया रूप, धन्य धन्य वीरकुश राजाया प्रताप धकं नाना माथनं राजा रानी निम्हस्यां नाम कयाव ब्राह्मणनं अति आशीर्वाद बियाव कविता ब्वनाव प्रसाद ल्हानाव च्वन। थ्व बेलस अलिन्दा महारानीया मनसं झासाक्क मिंक वनाव हताहतासं दना वनाव अन्तःपुरसं हुनाव मनसं भालप आः व जक मखुसे जुलसां जुल। छाय्‌नं धालसा थ्वम्ह सुदर्शनानं समस्त विस्तार स्वये धुंकल धयानं कुबज नाम ब्राह्मणनं कविधि ब्वनावच्वन। आः व गथे याये, छु जत्न याये माल? आः व जक सुदर्शना नापं बिजोग जुइगु लक्षण वल धकं मनसं धन्दा कयावच्वन। थनंलि वीरकुश महाराजया मालको शीतल यानाव सभामण्डलं दनावन। त्यन बेलस छचाःखेलं मिखा ब्वयाव स्वक बेलस सुदर्शना कौसिनं क्वसयाव च्वन खनाव राजारानी निम्हस्यां थिथि मिखा चूलानाव निम्हस्यां मनसं सन्देह जुयाव च्वनाव धाल, न्ह्याखं तुति। आः रानीपिं आनन्द सुखं च्वनाच्वंगु। आः गनं वने मखु धाय्‌का, आः गनं वंसा छुं जुल धाःसा मखु ला, उइत दण्ड याये नि जिं धकाः धाय्‌का ह्यय्‌का तइगु। अले वीरकुश महाराजया ला शिकार छकः वने माली का, झीसं शिकार छकः म्हिताः वने, न्हापायापिं जुजुपिनि शिकार म्हितय् वनेगु चलन, जि शिकार म्हिताः वने धकाः शिकार म्हिताः वन। सकलें थःगु सैन्य सिपाइँ ज्वनाः शिकार म्हिताः वनाच्वन। अय् व समय हस्तिशालाय् मि छ्वल धाः। किसिया खि मला, व गुलि नं च्याय् ह्वाना ह्वाना भतिचा च्यात गेला वा रा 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 च्यात। तसकं च्यानावल। अले च्यानावल किसितय्‌त ला सिखलं चिना तइगु मला, किसितय्‌त सिखलं चिना तइगु, किसितय्‌त नं साप दुःख जुयावल। अन आः ला धमाधम हस्तिशाला छगुलिं दनके जुयावल ग्यात। अले लः हया हया मि स्याये धकाः स्वल, झन झन च्यानावल, झन झन च्यानावल, स्याये मफु। फुक्कं राजकुमारपिं नं ग्यात, रानीपिं नं ग्यात, सुदर्शना महारानी, अलिन्द महारानीपिं नं ग्यानाः कःसि थाहां वनाः स्वयाच्वन, मि त्याः नं पिहां वल। आः धाःसा मखुत जुल, महाराजयात खबर याये माल धकाः सल गयाः, वायु तुरुंग धाःम्ह सल, तसकं ब्वाँय् फुम्ह सल गयाः अश्वबारी ब्वाँय् वन। शिकार वनाच्वंथाय् खबर बिल, तसकं मि च्याना, किसित दक्व समस्या जुइ धुंकल। हस्तिशाला मि च्यात महाराज, छु याये वा, गय् याये वा? का, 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 ब्वाँय् नु, का नु। दुं ब्वाँय् नु धकाः हानं वया सलय् च्वनाः ब्वाँय् वल। स्वल, तसकं मि च्यानाच्वन, आः धाःसा किसि दक्वं सीन का, आः छु याये, गय् याये वा? अय् मि छ्याःथाय् दुब्वनाः ब्वाँय् वन दुने। हला, खड्ग ज्वनाः। सिकः त्वालाना बिल किसितय्‌त। का पिहां हुँ, पिहां हुँ, पिहां हुँ धकाः किसितय्‌त ला, किसित ला पिहां वल किसित। अले उखें थुखें पिहां वल। अय्‌नं मि च्यानाच्वंगु दु, आः ला आपत जुइगु हे मजिल धकाः आकाशय् थस्वयाः इन्द्रयात सहायता फ्वन। इन्द्र महाराज का द समस्या जुल। छपिसं सहायता मयासें मजिल धकाः इन्द्रयात आह्वान यात। इन्द्रयात आह्वान यानाः मिखा चिसिनाः छकः थेक ध्यान यानाः आह्वान जक छु याःगु स्मरण यात, याये साथ ला छत्तु हे अन हाकु सुबाँय् पार वयाः छत्तु हे वा वल। थय् नक्सां वा वल, हँ। तसकं वा वया ला व तसकं मि च्यानाच्वंगु मि ला छत्तु हे शान्त जुल। अले मि शान्त जुइबलय् यःगु ताप जुयाच्वन जुइ, गय् जक आः मि च्याःथाय् च्वनाच्वंगु, गय् तामय् च्वन जुइ, हँ महाराज। तर अथे तुरुन्त हे याये फुगु खनाः अन च्वंपिं सारा काजी, भार, मन्त्री, प्रजापिं सकसियां वीरकुश महाराजया जय, वीरकुश महाराजया जय धकाः हाल। अले सकलें हे हालल, सकसियां अथे हाल, सकसियां धाल, थय् नक्सां काल समानं छ्वइच्वंगु मि स्याये फुम्ह वीरकुश महाराज। अन वसपोलया प्रताप मदुसा, वसपोलं उलि याये मफुसा, झी हस्ती गुलि नं किसि दक्वं सित का। थथे याये धकाः। अले कविता ब्वनाः हालाच्वनीम्ह छम्ह ब्राह्मण छम्ह वयाः सारंगी थानाः म्ये हालाच्वन। धन्य धन्य इच्छाकुश महाराजया वंशी, धन्य धन्य वीरकुश महाराज, धन्य धन्य सुदर्शन महारानी, धन्य धन्य आलिन्द महारानी धकाः थय् काल समानं छ्वयाच्वंच्वंगु मि स्यानाबी फुम्ह वीरकुश महाराजया धकाः ला कविता ब्वनाः अने च्वनाः उइत कविता ब्वनाः अय् धाःम्हय्‌सित ब्राह्मणयात दक्षिणा बिल। उखे वनाः हानं आलिन्द महारानी, सुदर्शन महारानी च्वनाच्वंथाय् नं कविता ब्वनाः हालाच्वंच्वन। मला। अले अय् समय जुल, आलिन्द महारानीया माझम्हय्‌सिया धन्दा जुल, झसाक्क मिंक वन। आः धाःसा मखुत जुल का। थ्व मिसां स्वये धुंकल, सुदर्शन महारानी दक्वं स्वये धुंकल। आः धाःसा बिजोग जुइ जुल का। खनके घच्यापु धाइम्ह व, हँ? खनके चिमसिम ब्वाँय् धाइम्ह। आः व च्वनीगु खः ला आः व? गनं छु जुइ वा? आः धाःसा बिज्याःगु जुइन का, आः जिं छु याये, आः गय् याये, आः गथे याये, वया ला मनय् मला धन्दा छु यानाः खँ तये, छु खँ तःसा व खँ त्वपुइ फइ मला। या ला उखें थुखें सनाः छु याये थें गु याये थें ला मला। नवःखि त्वपुयां त्वपुइ फइ ला मला। अन छन्त उजागर मजुइ ला का। धराकं दक्वं खुल्ला जुल, छर्लङ्ग दक्व हे मला, खुलस्त न्हाय्कं थें छर्लङ्ग जुइक फुक्कं नं उजागर जुल। गुलि नं गोप्य यानातयातःगु, गुलि नं अन चाहिँ नि तक्व धयातयातःगु सारा छर्लङ्ग। अले भिक्षु महाराजया नं मतिइ वनाच्वन। आः छु याये? जुइ धुंकल, जुइ माःगु चिज मजुइ हे मखु, मला छर्लङ्ग जुइ हे धुंकल। ताःनयाच्वन, सिमा क्वय् च्वनाच्वंच्वन। सुदर्शन मानया नं मतिइ वंकाच्वन, द गय् जक छले यानातःगु, स्व स्व द। सारा खँ फुक्क छले यानातःगु, सुनां याना? माजुं यानाः छले यानातःगु। गय् छलजाल याः, गय् मनूतय् छलजाल याः, गय्, मला। अय्‌जुयाः व झ्यालय् नं व क्वःसि च्वनाः वं अन हालाच्वंथाय् मिखा चेक, ए, थ्व हे खनीसा जिमि भाःत, मला, यःगु बांमलाःम्ह धकाः अन वं मिखा तुनाच्वन। वं नं उइत मिखा स्वयाः निम्हय्‌सिया मिखा चूलानाच्वन, थौंयात खँ थन हे क्वचाय्‌के। आः छु याना, छु याना छ्वये मखु नि। गुलि नं व्रत च्वना, थुके पुण्य द्वारा झी परिवारजन सकसियां रोग मदयेमा, दुःख मदयेमा, मतिइ तःगु दक्व पुरे जुइमा। अले झीत ग्वाहालि याःवःपिं लुँ पाके धकाः झी चाहिँ इच्छा यानाः भगवानपिं गु, अमिताभ, अमोघसिद्धि, अक्षोभ्य, वैरोचन, रत्नसम्भव, आर्यतारापिं प्यम्ह हला, मामकी, लोचनी, पद्मनी तारा, सप्तलोचनी तारापिं हला, वज्रधात्वेश्वरी तारापिं दु गाःसा फुक्कसिनं पाके। अझ झीसं छुं ज्या सकसियां ग्वाहालि याः वल धकाः धयाः गाःसा ला झीसं अन चाहिँ नि भगवान पञ्जरामलय् क्वहां वयेम्ह भगवान नं झीसं पाके फय्क धकाः झी सुं इच्छा यानागु खः। सुं सकसियां ग्वाहालि, सकसियां ग्वाहालि नं यानाः सकसिनं ग्वाहालि याःपिन्त साधुवाद तसे थौं ग्वाहालि याःवःपिं लुँयात थ्व चन्दा ब्यूवःपिं सकसिनं चाहिँ पहिला याःम्ह चाहिँ नि हेरा शोभा बज्राचार्य, जिमि तता जुयाच्वंगु का। हेरा शोभा चैत्यराज बज्राचार्य, अले अनं लिपा शारदा धकाः नां तःम्ह अष्टमाया, अन लक्ष्मी महर्जन, कुल महर्जन थुपिं जुल। अले वय्कःया पासापिं हानं मेपिं दु, छोरी महर्जन, सकल प्रभा, प्रभाकर खड्का, थौं चाहिँ सकसियां चाहिँ नि ब्यूवःपिं सकसिनं साधुवाद। अन रामदेवी, कृष्ण कुमारी, रसिक धाःपिं जुल, रेवती धाःपिं जुल, सकसिनं साधुवाद थें ब्यूवःपिं। श्यामकृष्ण, मचानानी, रामकृष्ण, अर्पणा, सन्ध्या, अन बाबुकाजी, बिना डंगोल, विनय डंगोल, जिनी, निशा, नेहा, दर्शन, अनिश। थुपिं फुक्कसिनं चाहिँ साधुवाद कने। साधु, साधु, साधु। थ्व पुण्य याःगु, पुण्य कार्य सकसियां ज्या याःपिन्त अन जय जुइमा, मंगल जुइमा कने। साधु, साधु, साधु। थ्व बोधि टेलिभिजन थ्व कयाः सकसितं न्यंकाच्वनाच्वंम्ह त्रियान मिडिया, ज्ञानमाला भजन महासमितिपिं, थुपिं सकसितं साधुवाद, साधु, साधु, साधु। ज्या, धर्मया ज्या न्ह्याबलें न्ह्यइपुसे फयेमा, सकसितं जय मंगल जुइमा। आः थ्व झी पुण्यानुमोदन याये। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघ अनुमोदे। जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघ अनुमोदे। जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः। रत्नत्रयं मे शरणं सर्वं प्रतिदिशाम्यघ अनुमोदे। जगत्पुण्ये बुद्धबोधौ दधे मनः।